ले, रसोई वाला तो हो गया सारा काम। डिम्पल, ए डिम्पल, के करे बेटा? हाँ, के कहो थे? ए बेटा, नू कहूँ थी, चलो रोज तो तू अपनी ड्यूटी पे चली जा है, आज तो घर ना है, थोड़ा बहुत काम करवा दिया रे। फिर घर ना हूँ तो छुट्टी का दिन हो गया तो मैं ठाली कोन्या। घणा ए काम है ऑफिस का, लैपटॉप पे करूँगी बैठ के। बेटा, पूरा दिन पड़्या है, देख तने बेरा सै ना, मेरी उम्र हो रही सै, इब मेरे तै सारा काम बणदा कोन्या ना, जिब्बे कहूँ सूं, चलो अपना चली जा है, जिब तो और बात सै, धीरे धीरे अपना करदी रहूँ हूँ। अर मैं घेर में चाल जा अर मेरे गेली। अच्छा, इब घेर का काम करवाओगे मेरे धोरै? मेरे तै तो घर का भी ना होवै, अर घेर का तो सोचियो भी मत ना। ए बेटा, किम्मे कोनी करना, बस वो तासले तुसले जो गोबर गाबर के उनपे उठवा दिए मन्ने, और कुछ कोनी कहती। गोबर? अरे तो उठवाना ही सै, तेरे हाथ में तो गलवाऊं थोड़ी सूं। हम्बे, गोबर में तो बास आवे मन्ने, मेरे बस की कोनी यो काम। बेटा, किसी बात करन लाग रही सै? एक बात बता, ये चलो तू नौकरी करे सै ना, नौकरी करा रे, तो घर का तो करना ही पड़ा है, हम भी तो करन लाग रहे हाँ। क्यों ना करूँ मैं नौकरी, मैं तो नौकरी ही करूँगी। अरे या तो मैंने पहले ही सोच ली थी, घर का काम मेरे बस का कोनी। अर थमने पहले पूछनी थी या बात। ए बेटा, किसी बात करन लाग रही है? हमने के तेरे माँ बाबू तै पूछी कोन्या? उन तै सारी बात करी थी, उनने एक के बात कही थी म्हारे तै कि जिसा मर्जी चाहे घर का हो चाहे बाहर का हो, सारा काम कर लिया है और अपनी नौकरी तो जरूर करेगी। उस खातर तो मन्ने किम्मे कही है कोन्या, अपनी नौकरी कर, पर से सेती घर का काम भी करना चाहिए थोड़ा बहुत। तो करण लाग रही घर का काम, मेरे लत्ते धो ल्यूँ हूँ, प्रेस कर ल्यूँ हूँ, बस इतना ही होगा मेरे तै, फालतू की उम्मीद ना राखियो। अच्छा, अपने लत्ते धो लिया है, प्रेस कर लिए, इतना ही काम होवे सै के घर में? इतना खुद ने सोचनी चाहिए थी भी आज मैं घरां सूं, चलो रोटी साग आला मैं कर ल्यूं, वो तन्ने दिख्या कोन्या। एक तो मेरे तै न्यू बात ना करया करो, साग के होया करे साग, सब्जी बोल्या करो। देख, हमने तो नू आता कोन्या ने कि सब्जी कह दे, नू कह दे, जो भी जबान पै आया, वो ही नाम ले दिया। हम के सोच समझ के बोलां सां, के कहन लाग रहे हाँ, के नहीं। कोई गलत बात तो कहंदे कोन्या तेरे तै। अर रही बात काम की ना, ना काम होता ना तो एक नौकर राख लियो, वो कर देगा, मैं नौकरानी कोन्या। हाँ, शाबाश बेटा, या ही कमी रह रही सै। फिर नू करियो, नौकर राख लेंगे, फिर दोनों में तै एक जने की तनख्वाह उनने चली जाएगी, अर अपना फिर वो घर खर्चा खातर बैठ के रोइयो, आज या चीज कोनी, या चीज कोन्या। नौकर तो 5-7 हजार रुपया में काम कर जाएगा, ठीक है, और मेरी तनख्वाह इतनी थोड़ी ना है, और थारे बस की ना है तो मैं दे दूंगी उसने रुपये। एक बात बता बेटा, 5-7 हजार रुपये ना अपने बर्गियां खातर थोड़े कोन्या होते। तू 5-7 हजार उसने देण की कह सै, नू देख दिखाई 5-7 हजार में तू के कुछ कोन्या कर सके ने। हर महीने 5-7 हजार रुपये बचाओगी ना, तो देख आगे चाल के भी कितने इकट्ठे होंगे साल में। ठीक सै, ठीक सै, घणा ज्ञान तो दियो मत ना। जब मैंने कह दी ना करना मन्ने घर का काम, ना बनता मेरे पे। घर के काम तै इतनी दुखी हो रही सै ना, तो कोई जरूरी कोन्या नौकरी की, छोड़ दे, अपना घर का ही संभाल ले। वैसे भी मेरी उम्र ना रह रही कि मैं थारा आगे आगे काम करी जाऊं। के कहो हो, काम ना होता, उम्र हो रही है। अर बाहर बाजार में जाना हो, किसी के गीतां में जाना हो, जद या उम्र कित चली जा है। ए बेटा, गीतां में जाके उड़े कौन से पहाड़ तोड़ने हो सै, लुगायां में बैठना ही तो हो सै। अर जे राम का नाम ले लिया हाँ दो घड़ी, तो कौन सी बिजली पड़ जा है? तो ठीक सै, किसे पड़ोसी ने रुक्का मार लियो, वो उठवा देगा गोबर, मेरे बस की ना है। बेटा, मन्ने तो किसी ने कोई रुक्का मारण की जरूरत कोन्या, आदत हो रही सै, मैं तो कर लूंगी। मैं तो नू देखूं थी, कोई बात ना भई, आज तू घर ना है तो थोड़ा सा तावला करके आ जावांगे, आखिर रोटी भी तो बनानी सै। फिर ये आदत खराब क्यों करण लाग रहे हो? मेरे पीछे ना पड़्या करो इतनी। ना, मैं किसके पीछे पड़ूं थी, बेरा लाग गया मन्ने, ये अपना काम तो मन्ने खुद ने ही करना पड़ेगा। के उम्मीद राखूं मैं, जी बेटा ही ना सुणदा तो बहू के सुनेगी। चलो ठीक सै, ले वार होण लाग रही है, वे डांगर सारा गोबर गा देंगे, जाऊं सूं घेर कानी मैं तो। हाँ जाओ। अरे न्यू बताओ, खाणा ने किमे बनाया सै के ना? इब्बे तो सब्जी बना के धरी सै, अर चून लगा के धर दिया, आके फिर रोटी बनाऊंगी, पहला उनका करना जरूरी सै। अर तन्ने इतनी भूख लाग रही सै, तो दो रोटी सेक ले भाई, और के कहूँ। क्यों, ब्रेड कोनी? वे सेक सको थे, चाय बना सको थे, रोटी तो दोपहर में खाया करे। ये चोंचले हमने तो आते कोन्या ने। देख लिए रसोई में किमे धरया होगा, तेरा जी करे ना वो खा लिए। हाँ, बेरा है मन्ने तो, तनख्वाह भी चाहिए और काम भी मैं ही कर लूँ। हाँ नरेंद्र, क्या हाल है भाई? भाई ठीक है भाई मुरारी, तेरी बता। गाड़ी की कंडीशन ठीक सै ना? हाँ गाड़ी ठीक सै, बस ये थोड़ा कपड़ा मारण लाग रहा था। न्यू था, मेरी बात सुनो। अपनी गाड़ी की साफ सफाई रखनी है बढ़िया ढाल, ताकि कोई दूसरा देखे ना, अगर भाई गाड़ी बढ़िया ढाल सै। ना ना, उस बात की दिक्कत ना ले भाई मुरारी, वो मेरा काम सै, साफ सफाई रखणा या टाइम पर धुवा के ल्याणा, इसकी सर्विस पाणी कराणा, क्योंकि सारा काम मैं अपने आप संभाल ल्यूँगा, आपने चिंता करण की जरूरत कोनी। रह गई दूसरी बात, तेरे ती क्रेडिट कार्ड दे राख्या है, तेल पाणी की या डिम्पल अगर घर में कुछ सामान चाहिए हो, मंगावै है, ल्या दिए अपणा। हाँ, हाँ, वो तो मैं सब बता राख्या आपने, अर सारा सौदा आवै घर में, बेशक पूछ लियो डिम्पल पे भी आप। एक बात का और ध्यान राखिए, अगर वा कदे गुस्से में किमे कह दे है तो मन्नै बता दिए, टेंशन ना लिए तू बेफालतू की। हाँ ना, आज तक तो कही कोनी है, और बाई चांस कह भी देगा तो क्या बात होगी, मालिक हो आप मेरे, हैं? कह भी सको हो, अगर कोई गलती हो जाए मेरे धोरै तो क्या होगा? आपां मालिक की ढाळ कोना, आपां यार दोस्त की ढाळ रहांगे, उस बात में बेफिक्र रहिए। बाई चांस लेडीजां का माइंड थोड़ा चिड़चिड़ा हो, आपने बेरा है, हैं? उस बात की बेफिक्र रहिए। ना, ना, ठीक सै, कोई बात कोनी भाई मुरारी, चिंता ना करै ना। जो भी कोई सी बात होगी ना, मैं बिना कहे, बिना डरे झिझके आपने बता दूंगा, ठीक है? उसने फिर आप हैंडल कर लियो। टाइम तै अपणा घर नै जा, टाइम तै अपणा उरै आ जा। बाई चांस कदे 19-20 भाई नीन दूर चली जा हुआ, लाले मंदिर में धोक धाक मारण चली जा, लेट हो भी जा, उस बात की थोड़ी ही वो राखिए। ना, ना, वा कोई दिक्कत कोनी, आप जिस टाइम भी कहोगे उसे टाइम मैं तो आपकी सेवा खातिर हाजिर सूं। इब राख राख्या हूँ, तो इब काम हमने चलाणा है तो चलाणा ही साधन। पर अपणी गाड़ी जिस तरह अपणी चीज नै संभाल के राखां ना, उस ढाळ तै तन्नै इसमें के चाहिए है, के चीज की गाड़ी में जरूरत है और आज के करवाणा, सारा तेरे ऊपर डिपेंड है। उस चीज की भड़क ना ल्यो नै। अपणा गाड़ी में ओड्डे सी भी कोई फालतू चीज या खरोच का आवाज कुछ नहीं आओगा ना। इसी मेंटेनेंस रखूंगा गाड़ी नै, अपणा बाळकां की ढाळ संभाल के रखूंगा। और थोड़ा ध्यान भी राखिए, कड़ै जा है, के करै है, के नहीं, सारी इंफॉर्मेशन देंदा रहिए। हाँ, हाँ, क्यों नहीं भाई साहब, अगर आपने नहीं बताऊंगा तो और मैं बताऊं किसने का फिर, हैं? जिद्दे आपने समझदार आदमी लाग्या, थोड़ा न्यू लाग्या भाई, थोड़ा अपणा सा आया, अभी गाम के आदमी तो बहुत बढ़िया हैं, दिल के साच्चे हो, जिद करके, ठीक सै? ना, ना, कोई दिक्कत कोनी भाई मुरारी, चिंता ना करे तो ठीक। आज सर्विस करवाए लेइए इसने। छोड़ आऊंगा। ना, ना, मैं तो जाऊँ, मेरी गाड़ी खुद लेके चले जाऊंगा। मैं छोड़ आऊँ राज नू, मैं डिम्पल की तो छुट्टी थी, मैं आड़ै घर नै था, छोड़ आऊँ आपने। चलो फिर ले। और क्या, आंदा गाड़ी नै धुवा ल्याऊंगा, हैं? हाँ, हाँ। बैठो, आ जाओ, आपने भी न्यू बेरा पड़ जाएगा, किस तरीके तै चलाऊं, किस तरीके तै चल फिर, या है बात सै तो। है ना? देखो, हॉर्न बाजा है ना? बाजेगा, क्यों नहीं बाजेगा? किया का घलवा के ल्याया था गाड़ी में, आल्टो में किया का हॉर्न घलवा के ल्या रहा हूँ मैं। बढ़िया काम करे है। हाँ, देख, स्टार्ट करूँ, देख, होगी ना, बैक करूँ, देखियो। कित जा सै? मैं यार दोस्त तै मिल के आऊँ, उसका तीन चार बार फोन आ लिया, उसका के काम पड़ गया, मिल के आऊँ एक बार। सही है बेटा, माँ चाहे दुखी होंदी रहो घर नै, यारां दोस्तां की तमनै बड़ी पड़ी है, उसकै के बात होगी, उसका बेरा पाड़िया, माँ गेली किमे काम ना करवा दियो। माँ, ऐसा कौन सा तेरा काम अटक रहा है जो काम ना करवाण दे? बस रहण दे, मन्नै एक बात बता, तू उस बहू नै थोड़ा बहुत समझा नहीं सकै है? ये घेर का है, घर का है, सारा काम मेरे पे छोड़ राख्या तमनै। इब कम से कम मेरी उम्र का तो लिहाज कर ल्यो, भाई माँ तै कहीं भी इतना काम बणैगा? माँ, उसका काम थोड़ा के, पूरी कंपनी में सबतै ज्यादा उसके ऊपर लोड है। और उसका पैकेज साल का बेरा कितना है? 60 लाख रुपया का है। दो तीन नौकर राख राखे, फिर भी क्यां की जरूरत रहेगी? तो भाई नौकर तेरा कोई उरै सै तो कोन्या, अर के नौकरां पे भरोसा कर ल्यूं? उन नौकरां के भरोसे तो डंगर आधी हाण भूखे खड़े रहवैं हैं। तन्नै काम करण की जरूरत कोनी, बैठ के संभाली जा, यो ए काफी सै वैसे। बस न्यू सोची थी, बेटा नै कहूंगी, बेटा तो किमे समझेगा, वा तो बेगानी जाई है, वा तो के समझणी थी। अरे जिब मेरा अपणा खून, मेरा अपणा बेटा ही नहीं समझेगा, तो उसतै के उम्मीद कर ल्यूं मैं? ए माँ, सब कुछ समझैं हैं, वा भी अपणे घर खातर करै है, बाहर किते कोनी ले जांदी वा, इतना रुपया कमावै सै, उसको कोई फर्क कोनी पड़ता। मन्नै एक बात बता, इतना रुपया हो, रुपया हो, रुपया हो रही सै, इस रुपया नै छाती पे धर के लेके जाओगे के? जिब घर के माणस ही दुखी हो रहे हो और तमनै रुपया की पड़ी है। माँ, तड़कै तू बुढ़ापा में बीमार होगी और रुपये ना कमावां, तो फिर कड़ै तै लगावांगे वो? अरे बेटा, मन्नै तो चाहे मरण दियो, इस रुपये तै तो अच्छा है राम मन्नै उठा लिया ना तो ही ठीक सै। इब काल 10 किल्ले खरीदे हैं, इस गाम में किसे नै खरीदे? एक साल में पाँच-सात, पाँच-सात किल्ले खरीदण लाग रहे, कड़ै तै आवैंगे वे? ठीक सै भाई, मैं तो कहंदी कोन्या, करो हो तो अपणा खातर करण लाग रहे हो। तेरा माँ तेरा बाबू तै जितना बण्या ना, उतना थारे खातर कर दिया था। माँ, म्हारा नाम कोनी चालता, माँ बाप का नाम चालै, बोले फलाणा का छोरा इतना कामयाब, फलाणा का छोरा इतना कामयाब, थारा ए नाम चालै हो। बस, इतना कह दिया, तेरे तो पड़गी पार, थारा ही नाम चालै है। इस नाम नै के फूकूंगी के, जिब म्हारी सेवा पाणी ए टाइम पे ना करो तम। माँ, चिंता ना करै, एक गाड़ी और ल्या दूंगा तड़कै, और एक ड्राइवर छोड़ दूंगा, घेरती जाणा है तो उसमें बैठ के जाइए, पैर भी नीचे कोन धरण दूं तन्नै। बेटा, मन्नै ना गाड़ी घोड़ियां में घूमण का शौक कोन्या नै कि मैं गाड़ी घोड़ियां में बैठ के ये डांगर ढोरी का करण जाऊं। तन्नै बेरा सै नै, ये तो तमने भी इतना रुपया कमा लिया, नौकर तोकर ला दिए घर में, उस तै पहलां भी तो मैं करया करदी ना। इब तो हाथ गोड्डे चालैं सैं मेरे थोड़े बहुत, कर ल्यूंगी, जिस दिन खाटड़ी पे पड़ जाऊंगी, वो राम रुखाळा। अपनी मर्जी तै करै है ना, फिर क्यां के दोष धरै है म्हारे पे? अरे तो थोड़ा बहुत घर का भी ध्यान देणा चाहिए, खाली पीली इण तै काम कोन्या चालता। काल नै थारे भी तो बाळक चिळक होवेंगे, उन खातर भी तम नौकर छोड़ोगे के? माँ, घर पे ध्यान सै, नौकरां पे ध्यान सै, गाड़ी घोड़्यां पे ध्यान सै, कितने डांगर ढोर, सब पे ध्यान सै, और के ध्यान राखां भाई? सारयां पे ध्यान सै, एक माँ पे ही ध्यान कोनी थारा। मन्नै नू बता, आज तो उसकी छुट्टी थी ना, तो आज तो थोड़ा बहुत किमे कर सकै थी। अगली नै सीधा जवाब दिया, थारे तै बणदा हो तो करो। इब नू बता, रोटी भी उन्नै तो मैं बणा के द्यूं, शर्म की बात सै या? ए माँ, लुगाई जात सै, लोड प्रेशर कदे कदे कंपनी में ज्यादा हो जाए सै, कदे किसी की सुणनी पड़ जाए और कदे किसी की कहनी पड़ जाए, उस चक्कर में बोल गई होगी। मन्नै एक बात बता, धरती पे या एक ए लुगाई सै के जो काम करै है, नौकरी करण लाग रही है, और कोई ना करदी? और भी घणी लुगाइयां बता द्यूंगी जो सवेरे 4 बजे उठै हैं, घर का करके फेर अपणी नौकरी पे जा है। थारली ढाळ तो कोई कोन्या करदा बेटा। अर मैं तो इतना कहंदी भी कोन्या, जितना बणा मैं खुद कर ल्यूं हूँ। अरे उसनै सुत्ती नै चा भी मैं पकड़ाऊँ हूँ। डूब मरो पाणी में, जे थोड़ी बहुत शर्म रह रही है तो थारे। माँ, तन्नै काम करण का शौक सै, एक घूंट चा की बणा के दे दी तो के चाला हो है? सही बात है बेटा, एक घूंट चा की तो बात सै, कोई बात कोन्या, उस तै ना बणदी। तेरी माँ सै ना, उन नौकरां जितनी इज्जत मेरी सै, मैं बणा द्यूंगी, के घट ज्यागा? माँ, तू नू सोच दियो, उसनै भी घर नै बिठा द्यूं, मैं भी घर नै बैठ जां, फिर तन्नै शांति मिल जाएगी। बेटा, मैं तो किमे कोन्या कहती, आज तक तमने कौन सी मानी सै मेरी? अरे बचपन तै जो माँ बाप लाड लडावैं हैं ना, वे तो तम जाओ हो भूल। अर जे थोड़े से चालणे के सीख गए, अपणे दम पर 2 रुपया के कमा लिया, बस नू हो गया सारा किमे हमेशा। मैं किमे ना चाहती, थारा जी करै ना वो करो। ए मेरी माँ, घर में ये छोटी छोटी बातां पे नोक झोंक चालण लाग जाए ना तो घर का नाश होया करै। इस बात नै इतनी बड्डी होगी, समझ कोनी रही। मैं किसे के नोक झोंक कोन्या करती। अर शाबाश, मैं तेरी माँ सूं, तू मेरा बाप बणन की कोशिश ना करै ना, तू मन्नै बताओगो के? अरे वे दिन भूल गए के तम, जिब आले में खुद सो के सुक्के में तमने सुआया करदी, वे जब उंगली पकड़ के चलना सीख्या था तमने, वे सारे भूल गए तम? मेरी माँ, किम्मे कोनी भूले हैं। काल नै तेरी छोरी होंदी, वा नू कह देंदी, "ए माँ, सर दुखै है," तू चार बार कॉफी उसका नशा घड़ा दे रे। आज एक बणा के दे दी, उसमें तन्नै पूरा गाम आधा ठा दिया। इसकै कोनी बणांदी के? बस रहण दे, मन्नै तेरे गेली कोई माथा कोनी मारणा। तमने धणी बीर नै जिसा सही लागै ना, उसा कर ल्यो। पर एक बात कान खोल के सुण लिए, जिस रुपये पर तम कूदण लाग रहे हो ना, उस रुपये का घमंड घणा तावळा टूटैगा। ए माँ, किसी बावळी बात करै, बेरा ना किसनै पट्टी पढ़ाई सै। चलो, लाकड़ी मिल तो गई, आज तो सारी खत्म होगी थी, इन्हां तै काम चला लूंगी। आज का काम तो चल जाएगा, काल की तो और देख लूंगी। क्या काम चल जाएगा आज में? लाकड़ी खत्म हो रही थी। आड़ै क्यां नै आ गया? आड़ै क्यां नै आ गया? आऊंगी ना थी बताई मैं। अरे मैं सारा किते ढूंढ ढांड गई, फिर आखिर मन्नै आया दिमाग लगाया कि मैं पाओगे तो प्लाट में पा सका, फिर टोंडा टोंडा आड़ै ती आया हूँ मैं तो। हाँ, तो के काम हो गया? रोटी राटी तो मैं घाल के आ रही हूँ। रोटियां का तो मन्नै बेरा तू घाल के आ रही है, लेकिन आज मैं तेरे तई कुछ लेके आया हूँ स्पेशल। स्पेशल? इसा के स्पेशल हो गया जो आड़ै भाज्या आ गया? आँख बंद कर पहलां, पाछै दिखाऊंगा मैं तेरे तई के लेके आया। इसी के चीज होगी? आँख बंद कर ले यार। ठीक है। शीशा में देखै तो नहीं है ना? ना देखती। हाँ, मैं कहूँ चीज खोली आँख, खुश हो जाएगा। देख, देख, मन्नै बेरा था। देख। ओ, कितना सुंदर है। आज तो तू बड़ा लेके आया, के बात, कोई लॉटरी लग गई के? हाँ, बावळी हो रही के लॉटरी? फिर? मैं स्पेशल अपणे पीसे तै लेके आया हूँ। अच्छा, फिर देख तो यो गळ में घणा महंगा तो ना है ना, कितने का है, पहलां तो नू बता। तू छोड़ इस बात नै, छोड़, देख। कल्चर है, देख कितना अच्छा लाग्गै तेरे गळ में, देख लाग्गै है ना? अच्छा तो लाग्गै है, पर कितने का है, पहलां मेरे तै नू बता। देख मेरी बात सुन, ये बात छोड़ दे तू, मन्नै तू खुश चाहिए है, अर तेरी खुशी खातर मैं यो लेके आया हूँ। अरे यार, जब ना लेके आऊँ, जब उस बळे तू नाराज हो जाए है कि मेरे तई कुछ लेके कोनी आवै। अरे जब मैं तेरे खातर ले आया, तो तू नू पूछण लागी कितना का ल्याया, के ल्याया। यार मैं हूँ ना, मैं कमाऊँ यार, तेरे खातर तो कमाण लाग रहा हूँ, मैं किसे और खातर कमाऊँ के, नू बता। हाँ, तो मन्नै पूछ्या तो है कितने का लेके आया, के बेरा महंगा हो। अर तन्नै बेरा ना, महंगी चीज मन्नै पसंद कोनी। हाँ, तो नू मान ले सस्ता कती, महंगा है कोनी, ठीक सै। 150 रुपया का है, बस तू खुश रह, ठीक सै। ये अच्छा लगेगा? ना। क्यों? अर चल फिर, रोटी राटी तो घाल रखी है। आज रोटी मन्ने भूख ए कोनी। क्यों? क्योंकि तू खुश इतनी हो रही है, तेरे खातर गिफ्ट लेके आया, मेरी रोटी की भूख गायब होगी। अच्छा, गिफ्ट तो मेरे ती लेके आ रहा है अर भूख तेरी गायब होगी, भूख तो मेरी गायब होनी थी। अरे बावली, तेरी खुशी में तो मेरी खुशी सै, अर तेरी भूख गई तो मेरी गई। कित तै सीखा है ये चोचले, रहण दे इन्ने। ये रियल लाइफ सै, अर ये है ना, बस कहाणियां में सुथरी लाग्या करे ये बात। अब लोगां खातर होगी कहाणियां में ये अच्छी बात, लेकिन मेरे खातर तो रियल लाइफ में भी यही है। अच्छा। ये तन्ने क्यूकर समझाऊं यार, के के चीज सिखाऊं, के के समझाऊं तन्ने? चल कोई ना, अर मैं नू कहूँ हूँ, इन गिफ्टां नै तो रहण दिया कर, तन्ने बेरा है ना, खर्चा भी मुश्किल तै लिकड़ै है इबे। जब ब्योंत हो जाएगा ना, जब बेशक रोज लियाइए, कोई आट कोनी। अरे जिस दिन ब्योंत हो जाएगा, उस दिन तो आड़ै आपां नै रहणा ही कोनी पड़ेगा, आड़ै कड़ै प्लाटां में धक्के खावां, चांद पर प्लाट लेवांगे, उड़ै कोठी बणावांगे फिर तो। हे भगवान, हाँ, चांद तेरे खातर ही बैठा है, है ना? कब नरेंद्र आवे अर कब मैं प्लाट काटूं। मन्ने उस चांद की जरूरत ही कोनी, जब इतना खूबसूरत चांद, अरे मेरे धोरै रहण लाग रहा, तो मन्ने उस चांद की के जरूरत है? आज तन्ने बस नुए पेट भर दिया है ना, जब ये भूख ना लाग रही होगी तन्ने। हाँ, तो पेट तेरा भरया होगा। हाँ। तेरा गैल गैल मेरा ही भर गया। ठीक सै। अर वो बता। के बताऊं? जाणा कोनी के तन्ने आज? आज छुट्टी मांग के लेके आ रहा हूँ स्पेशल मैं। क्यों? मुरारी भाई ती कह आया था, मखा भाई आज कोनी आ पाऊँ। आज मैं नू सोचूं था स्पेशल सारा टाइम तन्ने दूं, आराम तै तेरे धोरै बैठूं, जी भर की बात करूं, जी भर की तेरा ख्याल रखूं। तो आज इसा है के, मेरे तो नू समझ कुछ कोनी, बस आज मेरा मन खुश है। बात ना बेरा, आज तो किमे और बात सै। किमे बात कोनी, एक काम कर, तू भी चाल घर नै चाल तू, ठीक सै, आजा। हाँ, ठीक। हाँ, लाकड़ी तो रह गई। ये लाकड़ी नै फूकण दे, तू आजा। रोटी क्या बनाऊंगी आज? लगे घणी प्यारी अदा तेरी न्यारी, मोह्या मैं तेरी चाल में, करूँ तेरे ठाठ मैं तै देख रह्या बाट, एक बै बूझ मेरे हाल में। लगे घणी प्यारी अदा तेरी न्यारी, मोह्या मैं। डिम्पल, उरै आइए एक बार। आ गई। कड़ै बड़ रही थी? मैं के चूहा सूं जो बिल में बड़ूंगी, भीतर थी। के काम है वो बताओ। बेरा नहीं, इतनी देर होगी, मैंने इतनी जोर तै आवाज मारी थी, फिर भी ना सुनी। कितनी देर होगी? इब तो रुक्का मारया है, आ तो गई। सीधी आके बैठी सै, उड़ै तै नू कह दे आऊं सूं। अच्छा, इतना टेम कोनी मेरे धोरै, अर किमे काम सै ना तो बताओ, ना मैं उल्टी जाऊं भीतर। भीतर जाके बिल खोदेगी? मेरे गेल एक तो फालतू के मजाक ना करया करो, मन्ने और भी भतेरे काम है। इतनी गर्मा गर्म ना रहा कर 24 घंटे। काम के है वो बता दो ना। ड्यूटी डाटी सही चल रही है? हाँ, सही चाल रही है। क्यों, तनखा ना आती महीना आले दिन, न्यू क्यों पूछो हो? फिर भी माँ भाई, काम का लोड पड़ रहा हो। फिर काम करूंगी जद तो रुपये कमाऊंगी, जाके बैठण के रुपये कौन दे है? तो थोड़ी आराम तै ही बात करया करें, मीठी मीठी बात भी करया करें। तू तो सीधी सर पर चढ़े है, बुड़के भरे है। अच्छा, के बुड़के भर लिए मन्ने? जो बात बूझी है उनका जवाब दिया है, और ये बात तो बूझण की भी ना थी। चलो कोई बात नहीं, तन्ने ठंडा करण का औजार ल्या रहा हूँ आज मैं एक। अच्छा, ठंडा पीण की मेरे कत्ती मन में कोन्या, अर ना मन्ने पीणी। ठंडा कोन प्याणा, ठंडा करण का तेरा माइंड ने थोड़ी शांति दे। के सै, मन्ने तो कुछ ना दिखता उरे। सै मेरे तो। हाँ तो सै तो काढो, दिखाओ के सै। ये भी प्यार तै कोन कह, नू ये मह पड़े सै। ये देख, चैन। अच्छा, अच्छा, यो ए था के कीमती तोहफा तेरा? के सै यो? इतनी पतली सी चैन, ये तो मैं रोज की 10 खरीद ल्यूं, और किमे कोन पाया? प्योर सोने की सै, डुप्लीकेट कोनी। रोहतक में मिलण लाग रही वो कोनी है, प्योर सोने की सै। नकली पहरण का मन्ने भी चाव कोन्या है, अर ना मन्ने कदे पहरी। अर ये तो मैं पहर पहर के छिक ली। कोई गल का सेट ल्याओ, कोई डायमंड की चीज ल्याओ, जद तो रुक्के मारदे अच्छे भी लागो। आइए श्याणी उरे एक बै, किमे ल्याया सूं, यो ल्याया सै। मेरी बात सुन, आज सोने का भाव के हो रहा है? चाहे किमे हो रहा हो, मैं तो छक ली इन्ने पहर पहर के ने। 2-2.5 लाख रुपया की चैन, तन्ने नू लागा बाला जणी तो गुच्छा दे दिया तेरे। हाँ, तो मैंने तो देख पहर भी ना राखी। पहरनी छोड़ दी मन्ने तो, सब टोकै हैं अक यू के डिजाइन पहर रही है। और चैन, चैन तो चैन ए हो है। और के चाहिए था तन्ने? बता तो दी, कोई सेट ल्याओ है बड़ा। ओहो, तो बता दे पहली मन्ने। बता, मेरे तै पूछी थी? कदे प्यार तै आके बतावै तो कोनी मन्ने या चीज चाहिए, तू तो तेरी उसकी तनख्वाह का चक्कर में रही जा सै बस। तो कोई प्यार तै बोलेगा, बूझेगा, जब तो बताऊंगी। अक मन्ने सपने आवे हैं। आज पूछ ली, आज बता दे प्यार तै। बता दी मन्ने। अर आगे तै मेरी खातर कुछ भी ल्याण की जरूरत ना है, मन्ने रुपये दे दिया करो, मैं अपना आप ले आऊंगी। नू ताती तावली होगी बताण की कोन कही मन्ने, आराम तै प्यार तै, भाई मन्ने या चीज चाहिए, तेरा गिफ्ट यो चाहिए, तो बता सकै थोड़ी ही। अच्छा, मन्ने न्यू बताओ तो, तनख्वाह मिलगी के थमने? के बात, के करना था? क्यों, मैं बाजार में जाऊंगी, शॉपिंग करके ल्याऊंगी। तनख्वाह मिली जिद्दे तो ले आया हूँ यार। और भी रुपये होंगे, अर ये तो जोड़ राखे होंगे। तू इतने लेण लाग रही, वो कड़ जा? फिर वो मैं तो सेविंग करूँ हूँ, कल नै अपने ही काम आओगे। मन्ने बेरा थारा बस की तो कुछ है ना, थारी तो सोच छोटी है। फलानी रिश्तेदारी में जाणा है, छोरी का ब्याह है, नू लुटाण नै कोनी मेरे रुपये। तेरे लिए रुपये तो तनख्वाह तो सेविंग होगी, मेरे लिए के उजाड़ में जाएंगे? फिर ब्याह करके ल्या रहे हो, अर इस घर में रहूंगी तो खर्चा भी कोन करो मेरे ऊपर? नू बता, यो थारा म्हारा कड़ तै आ गया? यो जितना मेरा सै उतना ही तेरा सै। ईब अपणा तड़कै खुंड बाज्या, कोर्ट में जांदी ए तू नू कहेगी, मैं तो आधा ल्यूंगी। अच्छा, फिर तो मन्ने बेरा है, तन्ने सोच राखी है, अर यो ही काम बणेगा। कह्या करै ना, जो दिमाग में रहे ना, वो ही होया करे। ए भगवान, सोच कोन राखी है, दुनिया में घटण लाग रही, डेली न्यूज में आण लाग रही, वो बताऊं हूँ मैं तो। जिद तो आधा मांग लेंगे, खर्चा के टाइम पर थारा म्हारा आ गया। तो ये तो होए है, लुगाई की कमाई कौन मांग्या करे? मन्ने तो तू ही देखा है मांगता। लुगाई की कमाई कड़ तै आगी? तो लुगाई कमा तो लुगाई की कमाई हुई। यो घर किसका है? अपने ऊपर खर्च कर ले, घर में खर्च कर दे तो लुगाई की कमाई होगी? फिर मेरा नाम के रजिस्ट्री करवा राखी सै, घर किसका, रहूं ए तो हूँ। लुगाई की कमाई जिद यूज करूं मैं, मैं खुद काम ना करदा हूँ अर ठाली घर ना बैठा हूँ, जिद तो कह दे लुगाई की कमाई यूज करे है। फिर हिसाब क्यों मांगे है तो? अर किराया दूं के उरे रहने का भी मैं इबे? हिसाब मैं कोन मांगदा, हिसाब तन्ने मांग्या है। तो हर लुगाई हिसाब मांगे सै, या तो रिवाज चाल रही है। तेरे धोरै कमी पड़ी हो, तेरे लिए सेविंग करे, जिद कहूं हूँ मैं या बात तो। ठीक सै, घणा ज्ञान देण की जरूरत ना है, मन्ने बेरा है के करणा चाहिए अर मैं ठीक करण लाग रही हूँ। इतनी बड़ी सोच राखै है, के करणा चाहिए, के नहीं करणा चाहिए, या आपसी में या मैं न्यू कहूँ सूं, बाहर जाके ना उन बुढ़िया में ताश खेलना बंद कर दे, दिखे है ज्ञानी बाबा बण कर रहवेगा। पूरा दिन में 1-2 घंटा सहारा मिला, उसमें जाके बैठ जा, बड्डे बुढ़िया के लिए बतला लें कि मैं अच्छी सोच बताऊंगी वे। टाइम तै पहले बुढ़ा हो लिया, दिखण लाग रहा। अरे टोपा ने कदे तार के ना इन बालां ने कटवा भी आ, कदे दाढ़ी ने भी बनवा लिया कर। यो तो मेरा शौक सै, टोपा यो भगवान ने कर रखे, सूरज 3 दिन हो गए दिखाई, मैं जवान कोन बनूं इबे? हाँ, जवान कोनी बनूं मैं इबे। हो गया तू बुढ़ा, तो ये लेक्चर मेरे आगे ना दिया कर, जिनमें बैठे ना, उनने पंचायतिया ने दिया कर। ले आए है एक चैन। चैन इतनी शौक तै ले आया था, उसका भी माटी पलीत कर दी, बेरा ना किसी ब्याही गई। बेरा ना कई देर होगी, मैडम भी कोनी आवैगी। और आज तो टाइम तै वापस होना था। नमस्ते चाची। नमस्ते बेटा, ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं, आप बताओ। मैं तो ठीक सूं। और निशु घरां ठीक सै ना? हाँ, खूब राजी है चाची, वा तो खूब मौज में है। तू अकेला आ जाए है, कदे उसने भी ले आया कर, मिल लेगी मेरे ते भी, बैठ के बतला लेंगे दो घड़ी। ना ना, बिल्कुल लेके आऊंगा। अरे इसी बात करण लाग रहे, म्हारा घर कौन सी दूर है, चार गली छोड़ के तो है। आप भी तो उड़ै आ सको ना, अब आपने के बेरा कोनी वा घर ने एकली रह है। वा तो ठीक सै बेटा, पर तन्ने बेरा है ना, मेरे काम घणे हो जाए हैं। तो या ही बात वा है आंटी, काम उसने भी बहुत घणे हो जाए सै। इब एकली नू रहेगी, मैं तो ले सवेरे आ जाऊँ, फिर मैडम ने लेके जाऊँ डिम्पल ने, और शाम ने ले आऊँ, कई कई लेट सेट हो जाए, वा एकली रह घर ने, उसने भी समझो। हाँ, कोई ना कोई चक्कर मारियो, आप भी आइयो घर कन म्हारा। हाँ, हाँ, जरूर। इबे देखूंगी दिखाने, 1-2 दिन में जाके आऊंगी। हाँ। और बेटा, तेरे ते एक बात पूछूं? हाँ, पूछो, एक क्यों, दो पूछो। वो देख, किसा जिक्रा ना कर दिए ना, कड़े नू कह दे ले, म्हारे घर की, अपने घर की बात सै, और बाहर बतावै है, बाहर पूछै है। बात हो, इसी कौन सी बात होगी जो मैं बाहर ने शेयर नहीं करूँ ना? ना, ना बेटा, जिसा तू सोचे है ना, उसी किमे बात कोन्या। मैं तो म्हारे थोड़ी बहू के बारे में पूछूं यार तेरे ते। चाची, आपकी बात काट के एक बात पहला मैं पूछूं? हाँ बेटा, जरूर, क्यों ना। आपकी बहू? हाँ। उसके बारे में आप मेरे तै क्यों पूछो? आपने बेरा होना चाहिए बल्कि। अरे बेटा, जिसे तू उल्ट सोच गया, उसी किमे बात कोन्या। मेरा कहने का मतलब यो था कि डिम्पल तेरे गेली जावै सै, हाँ। गेली आवे है। हाँ। तो तू बोले है तो किस ढाल बात करे है? केड़े नू गल पड़दी हो तेरे छो में रहवे सारी हाण। ना, ना, इसी तो कोई बात कोनी चाची, कति आराम तै जाऊँ, आराम तै भाई सुथरा बदला कर दी, तो मन्नै तो खुआ प्या भी दे है कि भाई भूख लाग रही तो नरेंद्र या चीज खा ले, पीसे भी दे दे मन्नै, अक ले कोई दिक्कत आली बात कोनी नै। और रही बात छो की, छो में तो मेरे तै आज तक कदे बोली ही कोनी है। इब आगे का मैं बता नहीं सकता। के बेरा बेटा, के बात होगी? मैं तो थोड़ा बहुत उसतै किमे कह दियूँ हूँ ना, पूछ लियूँ हूँ। नू पाड़नी कुत्ती की ढाल पड़ै सै। अर नू सारी हाण छो में रही जा है। ओहो। बेरा कोनी के हो रहा है, के नहीं। प्यार तै तो दो बोल बोले ही कोन्या कदे। चाची, मैं बताऊं के? इब जुकर सवेरे जा कंपनी में, सारा दिन उड़ै कदे सेठ उसकी मैनेजर की सुननी, कदे छोटे कर्मचारी तै सुनानी, कदे नू ना नू ना काम का प्रेशर में दिमाग बिचल जा है। अर दिमाग बिचल जा है ना, वो दिमाग में थोड़ा मोटा गुस्सा हो जा है, वो आड़ै घर नै आवै। इब घर नै कोई और है कोनी, अर किसे ऊपर डांट मार दे, इब घर नै आप पाओ उसनै बैठे, तो थोड़ा बहुत गुस्सा वो आपके ऊपर कर दे है। अर इसकी छोटी मोटी बात हो ना, गुस्सा का सम कह दे, उसका बुरा ना मान्या कर चाची। ना, ना बेटा, बुरा मानण की तो कोई बात ए कोन्या। तन्नै बेरा जे मैं बुरा मानूं अर तो यो घर इतना दिन कोनी बसै। हाँ, जिद्दे कहूँ, हाँ। एक मासा कह भी दे, तो किसी और की बहू थोड़ी है, तेरी ही तो बहू सै, हैं? अपने बालक किमे कह दे, तो वो कह्या करै ना, माँ बाप का दिल बड़ा हो सै, सुन ले, नीचे खींच ले, लंबी खींच ले। देख, सारी लंबी खींच राखी सै मन्नै। अर एक बात बताऊं के, देख, मेरे भी तो यो एक ए सै, अर एक ए बहू है या, कोई पोता पाती हो जाएगा, जिब तो नू सै उसका सारा दिन कट जाए है, टाइम पास हो जाए। सारा दिन मैं भी तो घर नै अकेली रहूं, मैं भी तो नू चाहूं सूं भी मेरे गेली भी प्यार तै बतलावै, 2 मिनट बैठ के किमे दुख सुख की मेरे सेती बतलावै, वाए चाहूं मैं, और कुछ कोन्या। बिल्कुल चाहवै है। एक चीज देख चाची, एक छोरा तेरा सुथरी ढाल सही कामयाब हो रहा है, बहू ब्याह दी, बहू ल्याई, वा भी सही कामयाब लिकड़ी। मन्नै कुछ सब कह के ठाठ कर राखे। अर एक मैं देख, हैं, 12,000 रुपये नौकरी करदा हांडण लाग रहा ना, मैं भी तो सुथरी ढाल अगर कामयाब होता तो आज मेरे धोरै भी गाड़ी होनी थी, कोठी होनी थी, बंगले होने थे, हैं? एक बात बताऊं बेटा तन्नै? जो ये महल माळिये, कोठे, हवेली दिखे हैं ना, अर रुपयां आळे देखे हैं, वो कदे सुख तै ना रहते, चैन की नींद सोवै भी कोन्या। के हो गया, 2 रुपया कम कमावां हां, पर सारा परिवार तो कट्ठा सै, परिवार की इज्जत तो सै, एक दूसरे नै टाइम तो दे है। अर ये कामयाबी इसी किस काम की जो अपणा घर क्यां धोरै बैठ के 2 मिनट ना बतला सकै? मन्नै एक बात बता, तू सांझ नै आवै है अपणे काम पै तै, दिमाग में बोदरेशन तो तेरे भी घणी रहै है, भड़क तेरे भी घणी होवै है। हाँ। तू जाके कदे निशु तै छो में बोलै है? ना, ना, उसके ऊपर छो क्यां तै तारूंगा, वा तो मेरे तै प्यार इतना करण लाग रही है। तो बेटा, मैं जांदी तो मन्नै कहूँ, जांदी तो पहला नू कहेगी, हाँ जी, नू बताओ, नहाओगे या खाणा खा लो? देख बेटा, तू समझदार है, ये भी समझै ना मेरी बात जो मैं कहना चाहूँ सूं। मन्नै नू कोन्या भी काम ना करै या मेरे तै किमे कहवै ना, सिर्फ 5 मिनट का टाइम ए तो मांगू हूँ। ये घणे हैं ना रिपिये, धन दौलत, ये किमे चीजां ल्या के दे दे घर नै, इनकी मन्नै जरूरत कोन्या। मन्नै मेरे बेटे बहू का प्यार चाहिए। कोई बात कोनी चाची, वो कह्या करै ना, थोड़े दिन के होया करै छो छा, धीरे धीरे आप समझण लाग जाएंगे। अर ज्यों ही बालक बुद्धि खत्म होई, थोड़े बालक होए इनके, इन्नै भी समझ में आ जाएगी। मन्नै कहूँ हमेशा ही प्यार तै बोलेंगे तेरे तै। बस बेटा, इब तो इसी उम्मीद में जी रही हूँ कि कोई ना कोई पोता या पोती आ जाएंगे, जो प्यार इन्हां तै नहीं मिला, वो उन तै मिल जाएगा, उन्हें मैं पूरा करूंगी। ना, कोई बात कोनी। डिम्पल जी, आ जाओ ना, लेट होवां फिर ऑफिस में। बेरा नै, मैडम भी घणी टाइम लगा दे सै, बाहर नै लिकड़ गई, ना आवै नै, के करी जा है। बेटा, के कर सकूँ हूँ मैं तो, देख, अजे भी किमे कहूंगी तो फिर मन्नै दो बात सुननी पड़ेगी, वा नू कोन्या देखे, ये धोरै कौन खड़ा है, कौन नहीं। इस तै अच्छा तो अपना आप कर ले, आपां किसे में बीच में कोन्या बोलां। मेरी बात सुनो चाची, कहण की जरूरत कोनी नै, ये वो बात सै, मैं थोड़ी है, ड्यूटी का टाइम तो मैडम का है, मन्नै तो कंपनी बाहर नै आगे तारणी सै, हैं? बस पाछा बेटा, बस। तू अपना काम करण लाग रहा है, तन्नै के मतलब सै? चलो ले, ठीक सै। अर या बात याद राखिए, मैं तो जा आऊंगी घर कानी, पर निशु नै जरूर लेके आओगा एक दिन। ना, इब कल आऊंगा, इब संडे नै है ना, संडे नै छुट्टी, उस दिन डिम्पल भी आड़ै है, तू भी आड़ै सै, उस दिन लेके आऊंगा। उस दिन नू हो तम दोनों सासू बहू बैठ के आराम तै बात कर लेगे, उसनै भी बेरा पड़ जाए भाई मैं कड़ै काम करूँ ना करूँ, कोनी है? हाँ, सही बात है, नू है ना, हाँ। तै तो आंदा जांदा रह सै, उसनै भी तो बेरा लागे कौन सा परिवार में लाग रहा है, किसा परिवार है, सही किमे रोटी राटी पूछ करै सै कि ना करै, नहीं तो उसकै नू ही रहेगी, मेरे आला तो भूखा रहे सारे दिन। ना, ना, नू तो मन्नै देखो, सच्ची बताऊं तो सारी चीज बता राखी मन्नै उस दिन निशु तै। मैं बात बताऊं के टिप्पण में मैं ना एक्स्ट्रा रोटी घाल दी हूँ, भूख लागे ना तो खा लिया कर। ना, ना, हवा कोई दिक्कत कोनी, बता रे। ठीक सै, आ जाएगी, ले जाइए उसनै, मैं तो डांगरां नै संभाल के आऊँ। जाओ चाची। सुणे, इस झाड़ू नै तो धर दे अर आजा भीतर बैठ एक बार। पागल है के? सारा घर का काम पड़ा है। या गाड़ी किसकी है? किसकी मांग ले आया इब? मेरी बात सुणे, इन सारी बातों तो छोड़, तन्ने नू बता, बैठना कोनी गाड़ी के मैं? आज बैठ, एक बार देख, तन्ने गाड़ी में बैठ के दिखावां, आज तक बैठी ना होगी तू, मन्ने बेरा है। गेर दे नी झाड़ू ने, आग लगाओगी इसके। बावड़ी। भीतर बैठ। खिड़की खुल जाएगी तेरे तो रे। छोड़, हाथ छोड़। इब खोल। हाँ, देख, आराम ते एक हाथ ते खोल लिया कर बावली, तोड़े ही ये। बैठ, भीतर बैठ। या गाड़ी किसकी है, पहला तो तू नू बता। ये बात तो छोड़ दे, मैं किसकी गाड़ी मांग के ल्याया हूँ, ना मांग के ल्याया हूँ। मन्ने पहला तू नू बता, गाड़ी की आगली सीट पर बैठ के तन्ने किसा लाग्या? गाड़ी तो बहुत बढ़िया है। अर नू बता, तू या ही गाड़ी चलाया करे के? हाँ, या ही गाड़ी चलाया करूँ मैं। अर तन्ने एक बात का बेरा के, जो मुरारी है ना, जिसके मैं काम करूँ हूँ, उसने या गाड़ी अपनी वाइफ के जन्मदिन पर गिफ्ट दी है अपनी वाइफ ती। गाड़ी गिफ्ट करी उसते ही? और उसने चलानी भी ना आती। हाँ, जिद्दे तो मैं चलाऊँ बावली। तू देखिए, एक दिन मैं भी इसी गाड़ी लेके आऊंगा। गाड़ी तो लेके आइए पागल, पहला घर बनावांगे, उसके बाद देखेंगे के लेके आना। मेरी बात सुने, जिस दिन भगवान अपनी सुनेगा ना, उस दिन सब क्याहें के ठाठ हो जाएंगे, अपना घर भी बन जाएगा, गाड़ी भी है। और मैं तो नू कहूँ, या तो थोड़ी छोटी गाड़ी है, मैं नू सोचू हूँ, अगर भगवान ने चाहे तो इस ते थोड़ी बड़ी गाड़ी ल्याऊँ। हाँ, हाँ, मन्ने भी बेरा है। फिर मेरी बात सुन, देख, नू ए फ्रंट सीट पर तन्ने बैठाया करूंगा और पीछे अपने बालक बैठे करे गाड़ी में ना। देख, कितना छोटा परिवार होगा अपना, कितना खुश परिवार होगा, है ना? हाँ, वो तो है। मन्ने बेरा है, तू है ना, मेरे सारे सपने पूरे करेगा, बट देख, कदे भी है ना, अपने लिमिट ते बाहर खर्चे मना करिए। तन्ने बेरा है ना, जितनी अपनी औकात है ना, उतना ही करना चाहिए। मेरी बात सुन बावली, देख, मैं तन्ने ब्याह के ल्याया हूँ, को भजा के ना ल्याया ने, ठीक है? और मेरा फर्ज बना है तन्ने हर एक खुशी देऊं, हर टाइम खुश रखूं, तेरी आँख्या में एक भी आंसू ना आने दूं ना। और तेरा भी फर्ज बना है फिर, तू भी हमेशा मन्ने खुश रखे। तू पागल हो रहा है के? खुशी इनमें ना होती। घर खरीद लो नया नया, ऊंचे ऊंचे बंगला में रहना, गाड़ी खरीदना, एक खुशी वो भी होवे प्यार ते रहना। मैं तेरी गैल खुश हूँ। एक बात बता तू मन्ने, मैं तो कदे तेरे ते प्यार ते ना बोलदा, तन्ने टाइम नहीं देता हूँ। देख, मैं बेशक काम भले ही करता हूँ, देख, काम पर लेट सेट हो जाऊँ, लेकिन जिस टाइम मैं घर आऊँ हूँ, उस टाइम तन्ने टाइम नहीं देता हूँ। अरे तो पागल, बस यो है तो चाहिए मन्ने। और इतनी मन्ने भी बस एक चीज और कहे डार्लिंग, देख, काट दूंगा। देख, मेरी बात सुन, एक चीज और मैं कहूँ तन्ने, अक देख, जिस खुशी ढाल आज तू बोले ना प्यार ते, यो है प्यार हमेशा मेरे ती बनाई राखिए ना, इस प्यार में फर्क नहीं आना चाहिए ना। हाँ, हाँ, इसमें क्यों फर्क आओगा? मैं तेरे ती करूँ हूँ, तू मेरे ती करे है, बात खत्म। देख, वो कहा करे ना, गाड़ी कदे भी एक पहिया के तान नहीं चलती। हाँ। अगर गाड़ी के चारों पहिए सही होंगे ना, जिद्दे वा आगे दौड़ेगी। इब जो हम दोनों सही तरीका ते रहांगे ना, तो हम दोनों अपना जीवन खुशी खुशी व्यतीत कर सकां। हाँ। ठीक सै, इबे बड़ी बड़ी बातां रहण दे। अरे है ना, या गाड़ी दिया, काम का छो में आओगी वा। सुन यार, एक काम कर, थोड़ी दूर तन्ने चला के ल्याऊं गाड़ी। तू पागल है के? मैं तेरे ती तो आड़े गाड़ी स्पेशल लेके आया हूँ यार। अरे तू नू नाटेगी तो मैं नाराज हो जाऊंगा। उसने या गाड़ी नू ना दी कि तू अपने बिठा के बहू ने और राइड पे लेके जा, या उसते दी है ना, वा छो में आओगी खामखा। स्पेशल मैं पूछ के आया था, डिम्पल ती कह के आया था, मैडम ती, आया था? मैडम ती, मखा मैडम, मैं आज गाड़ी में घर ने ले देख, बात इसी है, ये मन्ने उलाने ना सुनने मिले। कोनी मिले बावली, डरे ना ने तू, मैं हूँ ना यार। देख, आज एक देख, पहली बार दोनों गाड़ी में बैठे हाँ, और तू फ्रंट सीट पे बैठी, चल थोड़ी चलाऊं तन्ने। चल ठीक है, तू इतना कवे है, पर जल्दी चालिए। हाँ, और आराम ते चलाइए। ठीक है, जल्दी आराम ते चालूंगा मैं। फिर देख घर का सारा काम पड़ा है, और हाँ, कबाड़ तो बूंद दिया ना मन्ने। हाँ, कबाड़ तो बंद है। एक चीज तो देख लिया मन्ने, एक चीज बताऊं, बुरा नहीं माना तो। हाँ। मरेगी ने, मरदी मरदी भी न्यू कहेगी, "हे भगवान, 10 मिनट का टाइम दे दे, मैं फलाने का आसन ठा के धर दी, वो चीज काम कर दी, मन्ने पाछा ठा लीजिए", है ना? ये काम के पीछे तू पागल होगी, मन्ने बेरा सै। काम के पीछे पागल ना होया जाता, काम तो अपना ही है और करया जाओगा। चलूं? चल। जय बालाजी। आवे तो है ना अच्छे ते। अच्छा, उसकी गाड़ी मैं नू ही चलाऊं फिर मैडम की? बावली बात करे तू। देखी चलाऊंगा तो रोड पर घुमा के ल्याऊंगा। मन्ने तो डर सा लगे है, थोड़ी आराम ते चला। फिर ने अपनी गाड़ी आए पाछे, फिर मैं भी सीखूंगी। टेंशन ना ले बावली, तू ही तो मालिक है। देख, आगे कौन एक कोई पड़्या है। अरे बावली, ये दारू पी पड़े हैं और रोज बेरा ना सैकड़ों मिले मन्ने तो राह ऊपर पड़े। देख, भगवान की दया ते सब चीजा का ऐल बैल सीख्या मन्नै, लेकिन कदे इस चीज का नहीं, सिर्फ काम काम का। फिर यो ही होना चाहिए। देख, इस चीज का के लाड है? ऊपर देख, कितनी अच्छी लागे गाड़ी चाल रही है ना। हाँ, और इसमें तो स्वाद भी घणा ही आवे बैठती आणा। देखी देखी, मार तो नहीं मार देगा यो। देख के चलाइए, कदे कोई बिरानी गाड़ी है। मेरी बात सुने, तने एक बात बताऊं, या तो किम्मे भीड़ कोनी, इस तै फालतू फालतू भीड़ में चलाऊं मैं गाड़ी। अच्छा। बाजार में कसूती भीड़ हो है, और एक दिन तने इसे गाड़ी में बाजार में ले चलूंगा शॉपिंग करने। मन्ने तो या अच्छी लागे, या जो इब गई थी ना। स्कॉर्पियो? हाँ, स्कॉर्पियो के। स्कॉर्पियो या, और मैं कहूँ काला रंग में तो इतनी सुथरी लागे या, मेरी भी मनपसंद गाड़ी या है। या लेके आवांगे फिर तो। या ले आवांगे भगवान। ये मोड़ ले ना अपना उल्टी। हाँ, मोड़ ले। खामखा ना। सुन देख। लाग लुग जागी। उलाहण वाला काम हो जा यार। हाँ। इब देख, मजा आए ना गाड़ी में घूम के, है ना? हाँ, स्वाद तो घणे आवे इसमें बैठ के। नहीं, या तो फिर भी अलग गाड़ी यार, आड़े तो मैं नौकरी करूँ हूँ, लेकिन असली खुशी उस दिन होगी जिस दिन मैं अपनी खुद की गाड़ी ले आवांगे और उस गाड़ी में अपने खुद के हम दोनों होवांगे। सही बात है। है ना? बिरानी तो बिरानी चीज होवे है। हाँ। कोई ना, यो सपना तेरा ना जल्दी ही पूरा होगा, मन्ने तेरे पे पूरा भरोसा है। और मैं तेरे साथ खड़ी हूँ ना, फिर तन्ने किस चीज की आट है? एक चीज बताऊं, तू अगर मेरे साथ खड़ी है ना, तो जो चीज में पॉसिबल नहीं है ना, वो भी इम्पॉसिबल हो जाए मेरे खातर। ठीक सै। हाँ। वो तो मन्ने भी बेरा है। अरे है ना, तू मेहनती बहुत है, ठीक है, तू हर काम ने अपने मान के करे है, तो या चीज तन्ने हासिल जरूर होएगी। मेरी बात सुने, मन्ने बेरा है यार, इब मेहनत करांगे तो कुछ न कुछ कामयाबी मिलेगी आपिन, अगर नहीं करांगे तो के मिलेगा, कोनी है? चिंता ना करे, सारे काम बढ़िया तरिया हो जांगे। और जब तू मेरी गैल रहा, मैं तेरी गैल रही, फिर के डरना है? ठीक सै, इब बतेरी देर होगी, मन्ने मानू मैडम का फोन आ गया। हाँ, हाँ। पहला तो मैं देख, मेरी बात सुन, मेरे मनपसंद परोठे खुआ दिए बना के। ठीक सै। हाँ। खवा दूंगी। इसने तो बंद कर दे, तावली चल। एक बात बताऊं मैडम? ये जो परोठे खान लग रहा हूँ मैं, हाँ। ये मेरी घरआली ने दिए हैं स्पेशल बना के। अच्छा। और एक स्पेशल हिदायत दी है के? अगर झूठे नहीं लियाऊंगा, खा के आऊंगा सारे। तो अपने घर ते खा के आता। उस टाइम भूख कोनी थी मन्ने। नहीं, नहीं। म्यूजिक कोनी सुनो? रहण दे तू, गाड़ी चला ले। हाँ। रोक, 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 गाड़ी रोक। यही मैडम? हाँ। कैसे हो डिम्पल जी? मैं ठीक हूँ। चलो मैडम। हाँ, चलो। चलो। और जो मैं लोकेशन बताऊँ ना, वहीं चलना है। ठीक है मैडम, वो लोकेशन ऑफिस की तो नहीं है, कहीं दूसरी जगह लग रही मुझे। वो होटल की लोकेशन है, और उड़े ही चाल तू, जबान ना लड़ाया कर मेरे साथ। ठीक है मैडम। मेरा दिमाग तो खराब कर मत, जितना कहा है ना उतना काम पे ध्यान दे। सारे सवाल जवाब इसने इब्बे बता दो कि जाओ हो, क्या की लोकेशन है, आगे चला ले। यो घरां तो नहीं बता देगा? बता देगा घरां। इसने कमा के कौन खाणा के? भूखा मर जाएगा। बात बताओ मैडम, ये सब मुरारी को नहीं पता? और वैसे ये है कौन? तन्ने इस बात तै के लेणा है मैं कौन हूँ? आगे देख के गाड़ी चला ले। और मेरी बात सुन, जो तन्ने बेरा होना चाहिए ना, वो या बात है कि इस बात का घर ने बेरा नहीं पाटना चाहिए, नहीं तो तेरी खैर नहीं है। डिम्पल, तन्ने समझा दिया ना, अगर ना समझेगा ना तो मैं समझा दूंगा, टेंशन ना ले। और के बता, इसका काम सै वो काम ना करता। चल छोड़ इसने तो, मन्ने न्यू बताओ, इब शाम तक करना के है? उरे ते भी तो फिर मार्केट में भी तो जाना है। हाँ, चलांगे, शॉपिंग करके आवांगे, मॉल में चलांगे। अर मैं तो माफी मांगू हूँ, दो चार दिन लेट होगी, के करूँ, घर के है ना, न्यारे काम बता दे हैं। आज उस रिश्तेदारी में जाना है, आज फलाना के जाना, मैं तो छिक ली मेरे घर का तै, बेरा ना क्यूकर पैंडा छुड़ाऊं इनसे। सच्ची बताऊं ना, तो तीन चार दिन हो गए मेरा कसूता मिलण ने जी कर रहा था, और मन डटया नहीं जा रहा था मेरे तै। चल ठीक सै, आगे क्यों करे। जी तो मेरा भी घणा ही करे है मिलण ने। मैं तो एक बार तो सोची भी थी कि घर ने आ जाऊं, फिर मैं सोची आंटी पूछेगी तो के बतावांगे, और हूँ भी मन्ने जानती भी तो कोनी ना। जान तो जाई बनेगी जान, तू आ जाया कर, माट कोनी, मैं आपे संभाल ल्यूं मेरे घर का है, बड़े ठीक सै तो ठीक है। इब मैं घर नै आऊंगी। हाँ। और चाय पाणी पी के फिर जाऊंगी। आज तो चलां, एक बार चलां होटल में, फिर अपने शॉपिंग करके आवांगे। उरे नै के देखै है, आगा देख ले आगा। ठीक है मैडम, चालण तो लाग रहा। लाचार है यो आदमी। शीशे में देखण लाग रहा है, एक सांस करड़ा करड़ा। ये आँख काढ री जांगी, बता दी है। कहाँ रोकनी मैडम, बता दियो। हाँ, हाँ। ये होटल है ना, यहाँ पर रोक देना। इन्हें नू कह दो किते नहीं जागा। सुन, मैं थोड़ी देर में आऊँ हूँ। हाँ जी। यहीं पे खड़ा रहिए। ठीक है मैडम। निकल ना जाइए। ना, ना, उरे वेट करता। कदे आवे घराली का फोन और मैं आया जानू। ना, ना जी। आगी समझ में? हाँ। हाँ। छोड़्या ने, उरे गाड़ी पाणी चाहिए, उरे तो पाणा चाहिए। हाँ जी। हाँ। यार देख, किसा जमाना आ गया। सब क्या है कि ठाठ बाट होंडी हस्ती, पीसे, गाड़ी, बंगला, सब कुछ। और मुरारी देख कितनी केयर करे इसकी, फिर भी देख बाहर नै मुंह मारे। अच्छी बात तो सै कोनी है, इसने तो रिश्ते की कदर है ही कोनी। छोड़, तेरा सोचण तै के हो नरेंद्र, जिसका जो मन में है, करेगा वो। तू क्यों काम का टेंशन लेवे? तेरा तो काम है गाड़ी चलाना, गाड़ी चलाना बावले आराम तै। देख, पूरी रात टपगी, इब ताईं घर नै कोन्या आई। डिम्पल। हाँ। के बात बेटा? के बात होती? मन्ने तो किमे कही भी कोनी थारे तै। हाँ, तो कही कोन्या, दिखण तो लाग रही है सारा किमे। नू बता, पूरी रात तू घर नै कोनी आई, कित थी? के ऐसा काम हो गया था तन्ने? काम था जब तो ना आई, ऑफिस में एक्स्ट्रा काम था, और फिर है ना पार्टी भी थी, तो मैं उड़े रुक गई। तो बेटा तन्ने नू बेरा सै, चिंता हो जाए है मन्ने, कम से कम फोन करके बता तो दे घर नै। कह तो दी, बिजी थी, टाइम ए ना लाग्या फोन करण का। बेटा, मानू सूं तन्ने काम हो जाए है और बिजी हो भी जावा है, तो बिजी टाइम में तै भी थोड़ा बहुत टाइम काढ के घरां बता दे ना तो चिंता कोनी रहवे। थारे तै बतानी तो जरूरी है कोनी। और वो जो तेरा बेटा है ना, उसके कने मैसेज कर दिया था मन्ने। इब मन्ने ना बेरा उसने देख्या ना देख्या। बेटा, जे वो देखदा तो मेरे तै बतांदा ना जरूर। मन्ने उसतै भी बूझी थी, वो भी नू बोल्या, मन्ने भी कोनी बेरा, कोई फोन फान कोनी आया। जब कह दी, फोन कौन करे है आजकल, मैसेज करे है, मैसेज देख्या करो। बेटा, तन्ने दाऊ बेरा सै, मैं तो वो छोटना तो फोन राखूं सूं, और उस पे भी जे कोई घंटी कर दिया है तो उठा के बात कर ली हूँ, और मन्ने के मैसेज काढ के पढ़ने हो सै। तेरी के गलती है इसमें? वो तेरा बेटा रहा, वो के लल्लू सै, उसने तो पढ़ना आता होगा। भाई ठीक सै, इसा ही तो बेटा है, इसी तू हो रही सै। कम से कम नू देख लियो, घर नै बूढ़ी माँ है, चिंता लागी रहेगी। तम तो थोड़ा बहुत भी कोन्या सोचते, तू कोन्या, तन्ने दोष कोन्या देती। मेरा लाल ही ऐसा करण लाग रहा है, पर तेरे ते तो उम्मीद के करूं? हाँ, तो बस, तो मेरे तै उम्मीद करे भी ना करो। और मेरा सिर दुखे है, उसने कह दो, वो मन्ने चाय बना के दे देगी। बेटा, घणा दुखै है तो मैं दबा दूं? ना, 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 इतना वो करण की जरूरत ना है, यो काम कौन करेगा फिर? काम तो मैं अपना आप कर लूंगी, मन्ने तो आदत हो रही है वैसे भी, नौकरां का गेली नौकर बन रही हूँ, किमे दिक्कत आली बात कोन्या। काम की चिंता तू ना करे, मैं सूं ना अपना आप कर लूंगी। बस तू इतना बता कि घर का काम करूँ, उस ढाल तेरा हाथ पाँव भी दबा दूँ, सिर भी दबा दूँ। ना, इतनी सेवा की जरूरत कोनी मन्ने। बस मन्ने कुछ पूछ्या ना करो, मैं कित गई थी, के काम था। तो हम नहीं पूछांगे तो के पड़ोसी पूछेंगे? कोई क्यों पूछे? ना पड़ोसी पूछे, ना थम पूछो। मेरा बाप भी ना पूछता। बेटा, थारी के हिम्मत है? वा बात और थी कि तेरा बाप ने पूछी ना पूछी ने, पर इस घर की इज्जत सै, तू बहू है इस घर की। रात नै कड़ै रुक रही है, क्यां तै कोन्या आई ना, इस खातर सब किमे म्हारा हक सै तेरे तै पूछण का। ओहो, अच्छा, तो इब थम मेरे पर शक करोगे? बेटा, शक आली बात कोन्या होती, इसने चिंता के हुआ है? अपने बालकां की तो माँ बाप ने चिंता होवे ही सै। चिंता है ना, तो ठीक सै। चाय बना दो, और भूख लाग रही है, किमे खाण ने बना दो। ले बता, रात रात भर घरां कोन्या बड़ै, हम पूछां भी ना, नू कह मेरा बाप ए कोन्या पूछदा नै। अर इब आई है तो नू कोन्या भी 2 मिनट किमे सुख दुख की बतला ले, ऑर्डर दे के चली गई। इसने तो नौकरां के बराबर नौकर ला राखी सूं। चले कोई बात ना मनड़ा, शायद कर्मां में लिखे नू राख्या सै, कर ले अपना काम। ले बस बेटा, मैं तो नू ही कहूँ सूं, देख, डांगरां आले भी उनका धोरे गए तो सारा सुक्का आला करवा दिया ना। फर्क तो सै बड़े स्याणा का, देखी थी मैं। कोई कोन्या करे ना नू, सारे बस अपना टाइम पास करके चले जा, उनने अपने पीसां तै मतलब होवे। महीना आले दिन वे अपने तनख्वाह तो ले हैं ले, काम आपके इसी तिसी कराओ। नू संभाल निया, सर के ऊपर खड़ा रह ना, फिर लाइन पाओ, वो तो मन्ने भी बेरा इस बात का तो। बेटा, ये तो संभल जाएंगे, पर मन्ने तेरे ते एक बात और भी कहणी थी। के? के? मन्ने नू बता, काम करे सै बहू, कोई बात कोनी, मन्ने कदे कोई एतराज कोनी करया नै। ना। जिस तरीके तै अपनी जिंदगी जीण लाग रही है, मैं नू ही देखूं, चलो कोई बात नहीं भाई, टाइम बदल रहा, अपने हिसाब तै जीवां है, के दिक्कत सै? पर बात तो बेटा, सही है। रात रात भर बाहर रुकणा कौन सी अच्छी बात सै? रात रात, यो कौन सी बात कह दी आपने? बात के कह दी, नू कह, मन्ने तो तेरे बेटे धोरै मैसेज भी करया था, तन्ने पढ़णा कोनी आंदा, उसने तो पढ़णा आवे है, हैं? उसने मन्ने बता दी थी। नू बता, इसा के काम हो गया था जो रात रुकणा पड़ गया भाई? आज तै कितने साल हो गए, आज तै पहला कोनी रुकी कदे। पूछी तो मेरे ते चार पांच बात सुणा दी, बता। इसा तो कोई मैसेज कोनी करया उसने मेरे धोरै। फिर तू अपनी बहू ने पूछ नै, मैं तो कहूँ तो मन्ने खाना हो सै। बेटा, एक बात हमेशा याद राखिए, माँ बाप है ना, अपनी औलाद का हमेशा भला ही चाहवै है, ना कि किमे गलत करणा चाहवै। अगर जे बेटे औलाद नू दिखे है ना कि भाई किमे गलत हो रहा है, तो उसने समझाण का फर्ज हो है माँ बाप का। पर जे तम किमे समझोगे ही नहीं, तो अगर एक बात बता, तू ही कदर नहीं करेगा, तो वा बहू के कदर घणी कर लेगी मेरी, क्यों मानेगी? जिब कहूँ बेटा, इस घर पे उंगली उठे ना, उससे पहला अपना संभल जाओ। हाँ, या बात तो मैं भी समझूं हूँ। है तो मेरे ही पड़ै है, बोल दी है, मैं पड़ा है कुत्ते की ढाळ है। फिर बेटा, मैं इसे बात तै डरूं थी, बाहर काम करे तो इसका मतलब यो कोन्या कि घर क्यां की इज्जत करनी भूल जाओ, किमे बोलो ही ना ढंग तै। ये मन्ने तू एक दिन भी इसा बता दे, मन्ने जे उसतै किमे कही भी हो तो। अपनी बेटी की ढाल राखूं हूँ, पर बेटी ने भी तो बेटी बनना चाहिए ना। क्लास लेनी पड़ेगी, माँ नू तो बात कोनी बणै। देख बेटा, मैं नू कोन्या कहती भी तू उसके गेली लड़ाई कर या झगड़ा कर किमे और बात हो। मैं अपने बेटे का घर बसता देखना चाहूँ हूँ, ना कि उजड़ता। पर जिस हिसाब तै ये चाल रही है ना, मन्ने कोन्या लागता कि ये ढूंढ बसेगा। बसेगा, बसेगा क्यों नहीं गा? इसी बात थोड़ी ना आगर माँ। बेटा देख, आदमी के हाथ में होवे सै माँ बाप की कदर करवाणा और सब किमे, अर लुगाई ने अपने हिसाब तै चलाणा। इतनी आजादी दे राखी है ना, उसका नाजायज फायदा ना उठाण दे। किमे गलत हो, उसतै पहला अपना घर संभाल लियो बेटा। ना, ज्यादा 19-20 करी तो नौकरी दिहाड़ का जाण दे, इस रुपये की जरूरत कोनी मन्ने। बात बेटा देख, तू जाणै तेरी सोच सै, मैं तो के कह सकूँ हूँ। अर तन्ने बेरा है ना, हम तो थोड़ी सी बस नजर तै पहचान लिया हाँ, बंदा कौन से रस्ते पे कड़ै चाल रहा है। कह क्यों कोनी सकां माँ, ज्यादा आडी बोलै अर ज्यादा वो चालै ना तो देही भी बता दे 2 सेकंड के हिसाब तै। ना बेटा, मन्ने कोन्या ना भी मैं के बहुआं गेली नू करूं। बस मैं तो इतना ही चाहूँ सूं, अगर काम करे तो अपने राह सर जावे, राह सर आवे। घर पे अपने जो तेरे बाप दादा ने इज्जत बना राखी है ना, उसी इज्जत ने माटी में ना मिलाओ, और किमे ना। ना ना माँ, इस बात की चिंता ना करे, आपे खबर ले लूँगा मैं। देख बेटा, मेरा फर्ज था तेरे तै समझाण का, तेरे कानां में तै ये बात काढण का कि भी आजकल किमे घर ने ठीक कोनी हो रहा। आगे तेरा काम सै, किस ढाल तू कुकर के करेगा, तन्ने संभालना है जो कुछ भी है। माँ, उन बातां छोड़ दे, वो तो अपने घर की बात सै। अपने ये छोरी का ब्याह कै तारीख का है? अरे बेटा, 22-23 तारीख का सै। मैं तन्ने बताऊँ यार, मैं नू कहूँ थी, जो बान बून घाल के आणा है ना, वो बढ़िया तरीके तै देख लियो, के कुछ करणा है। क्यों तमने ही बेरा सै के करणा के नहीं, मैं तो बता सकूँ हूँ, आगे तो थारी मर्जी सै। ना, वा तो चिंता ना करो, नू बेरा होणा जरूरी, मैं तो बाहर ना रहूँ इतना। मैं तो वो नू कहूँ थी, देख, इतना ब्योंत सा कोन्या ना, 11 तो ये कासण भांडे कर द्यांगे, और एक बढ़िया आला सूट हो जाएगा, ऊपर 1100 रुपया घाल द्यांगे। तेरी मर्जी है माँ, इन कामां में तो तन्ने अगाऊ रहना चाहिए। हाँ, वो तो तू ठीक कहण लाग रहा है। तो नू करिए, काल के तन्ने टाइम हो ना, तो फिर चाल पड़िए बाजार तै ले आवांगे जो कुछ भी लेणा है। कोई दिक्कत कोनी ना, नरेंद्र ने भेज दूंगा गाड़ी के गेली, मन्ने टाइम नहीं मिला तो। हाँ, वो देख ले, तेरी मर्जी सै। अरे बेटा, एक बात बता मन्ने, जिब भी नू कह है नरेंद्र ने ले जा, घर ने ही नौकर लगा दिए। अरे तेरी माँ सिर्फ इतना ही चाहवै सै, थोड़ा सा टाइम अपनी माँ धोरै भी बैठ जे, बतला ले। काढूंगा माँ, इब बात कर राखी हूँ ना, इब टाइम काढना पड़ेगा। नू तो कोनी, 24 घंटे बाहर ना रही जाती, ठीक तो कोनी रहेगा। बेटा, के बताऊँ मैं, इब देख, मन्ने तो जो देख्या ना, वो तेरे तै बता दी। अगर इब तन्ने करणा है जो करणा है, मेरे बस की तो बात सै कोन्या, मन्ने तो कहणा ही छोड़ दिया बेटा। ये पूछी थी, बस पूछा ही ना तो दो बात बढ़ चढ़ के बोली, उसने के कहूँ, के ना कहूँ, मेरा तो माजना सा मार दे है कतई। ना, ले लूँगा लाइन पे, बेफिक्र रह, आज ले। चलां घर ने। चल, और के करांगे, और गाल में नू और भी काम तो सारा हो ही गया था घेर आला। चल। चल, मैं संभाल। डिम्पल, कड़ै गई? के बात है, तन्ने मैं दिखती कोन्या के? के बात, सब दिन इस फोन में खोई रहेगी के? क्यों, फोन है तो यूज तो करना चाहिए ना, के बात? बात तो नू सै, माँ नू कह थी तू कल रात ने घर ने कोनी आई। हाँ, तो फिर मन्ने बता तो दी, के काम था मन्ने। ऑफिस में घणा ए काम था, और फिर उसके बाद पार्टी भी थी सबकी। अर तन्नै न्यू कही थी बोल्या, माँ तै अक बोल्या भाई मैसेज कर दिया था मन्नै तो। हाँ, तो करया था मैंने मैसेज। कड़ै, मेरे तो कोई मैसेज कोनी है। तो फोन में अगर नेटवर्क ना होगा तो मैसेज ना भी आवे। तो ईब तो है, ईब आ जाणा था वो मैसेज तो। अच्छा, ईब आ जाणा था वो मैसेज। हाँ, मैं बैठी हूँ उड़ै विभाग में, न्यू चेक करूंगी किसका फोन में मैसेज जा रहा है, किसका में ना जा रहा। किस चीज़ की पार्टी थी? किस चीज़ की पार्टी थी? बर्थडे पार्टी थी, किसी का जन्मदिन था। इब उसका नाम भी बताऊं? ये बर्थडे पार्टी छोड़ दे अर इन कामां छोड़ दे, ये उल्टी सीधी ये बात सै नी, अच्छी कोनी हुआ फिर। के उल्टी सीधी बात सै? मैं तो पहले भी जाया करती, अर वो भी थमने के बेरा, के हाई सोसाइटी होया करे, सब न्यू एक दूसरा की पार्टियां में जाया करे। इस हाई सोसाइटी के चक्कर में अपणा घर में कलेश ना करे। तो थम करो हो कलेश, मैं के थमने नाटू हूँ? थम भी जाया करो। अर वो भी तेरी माँ की कहवै है ना, अक नहीं जाणा चाहिए किते भी। वा ब्याह में जावे, आज तो मेरे भतीजे का ब्याह है, आज फलाणे मेरे भाई के उसका ब्याह है, तो वा क्यों जावे है? माँ की रीस करेगी के? अच्छा, या बात सै तो। तो स्याणा, एक बात बताऊं, तेरी माँ ए ना चाहती अक घर में शांति बण के रहवे। शांति, तू प्यार तै बोले, प्यार तै रहे, अपणा टेम पे घर नै आवे, सारी शांति शांति सै। मैं तो टेम पे घर नै आया करूं, एक दिन चली गई तो के हो गया, के पहाड़ टूट गया? पहाड़ टूट गया? या तो अपणे घर घर नै बात है, बाहरल्यां नै बेरा पाट गया ना, अक भाई बहू इनकी तो घर तै बाहर नै रह रातों रात, फेर के बनेगा? अच्छा, बाहरले ना जाते के किते, हैं? वो पड़ोसी और दिन सी ताला मार के 4 दिन में घर नै बड़े थे, थमने पूछी थी जाके अक कित जा रहे थे? पूरा परिवार जा रहा था, तू एकली बाहर नै। मेरे साथ भी 10 आदमी थे, ठीक, उनमें लुगाई भी थी। घर का था उनमें कोई? फिर घर का, मेरे पुंजड़ के बंद हो गए कहीं पे? पुंजड़ का कोनी बंध्या करे, बतावे, रा ले, जाणा चाहिए कि नहीं जाणा चाहिए। क्यों बूझूं मैं? मन्ने ज्ञान कोनी के, लखण कोनी मेरे में, मैं बावली बूझ सूं? तो इसी कमाई की जरूरत ना है ना, या बात ध्यान में रख लिए। मन्ने जरूरत सै कमाई की, मेरे शौक पूरे मैं कर सकूं हूँ, और मन्ने बेरा है थारे या ए तकलीफ सै, अब थमने रपिये खर्च करने पड़े हैं, या ए बात है ना, तो आगे तै मेरे तै रपिये देण की टाल कर दिए, पर करूंगी अपनी मर्जी मैं। ना, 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 अपणी मन की चालै कोनी, चालेगी उतनी जितनी लिमिट हो, हद तै बाद कोनी चालण दे। क्यों? हद तै बाद के हो गया? हद तै बाद है, रात नै बिना पूछे बोल्या मन्ने मैसेज करया था, मैसेज कोनी पूछ्या तो मैं के करूं, हद तै बाद है। मन्ने एक बात बता, तू किते जावे है, रात रात भर ना आता, मन्ने तो ना बताता तू कित गया है, और ना मैं तो फोन कर करके पूछती। मेरी बात सुन ले, आदमी में अर लुगाई में दिन रात का फर्क हो है। कौन से जमाने की बात करण लाग रहा है तू? इब वो जमाना ना रहा, और कोई घणी बड़ी बात ना है पार्टी में जाणा, दुनिया जावे सै। कौन से ख्यालात हैं तेरे? ख्यालात तो इस्से जमाने के हैं, और जो मैं कहूँ हूँ ना, वा भी इस्से की है। आदमी घर तै बाहर ना चल्या जा, कोई न्यू कोनी कह, 10 दिन आउट रहना, कोई पड़ोसी कोनी कह। एक दिन एक पड़ोसी न्यू कुहा दे, इनकी बहू एक दिन आउट हुई थी, पूरा गाम में दू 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 हो जाएगी। रहण दे तू, तेरा दिमाग ना साफ कर ले। जब लुगाई कंधे ते कंधा मिला के चाल सके है ना, तो अपणे आप ते बाहर भीतर भी जा सके है, उसमें मोहर मरवाण की जरूरत ना होती। नाटै कोनी है जा, लेकिन कम तै कम न्यू तो बता दे, उस चीज की पार्टी, फलाणे की पार्टी में जा हूँ, जानकारी जरूरी है। तेरे में दिमाग की कमी है के? मैंने गीत गा तो दिया सारा तेरे आगे, तेरे समझ में ना आती के? आदमी मार के आई पास बतावे, हैं? देख, मन्ने तेरी बात तो समझ में आती कोन्या, और के तो तू चुपचाप रह ले, ना मन्ने दूसरा तरीका भी आवे है। कौन सा हो दूसरा तरीका? हाँ, म्हारे घर ने फोन कर दूंगी, फिर मेरा बाप बता देगा कौन सा तरीका है। तेरा बाप न्यू कह देगा कि म्हारी छोरी तो भाई घर तै बाहर नहीं रहेगी। मेरा बाप ने सब क्यां का बेरा है, तेरा जिसा पागल कोनी मेरा बाप, पढ़्या लिख्या है। या बात है तो न्यू कह दे, पापा मैं बिना बताई और कल रात ने घर तै बाहर थी। मन्ने तो बताई थी, और मेरा खोपड़ा ना चाटे तू। अरे किसी तेरी वा माँ सै, सिखा के भेज दे है, ऊने करवा रखा है कलेश तो घर में, और जा उससे तो बात कर ले। या सारी गलती मेरी सै। हाँ तो गलती तो तेरी ए सै, उसने समझा के क्यों ना रखता? खुली छूट दे दी, या गलती सै, घणी खुली छूट दे दी। मेरे ते छूट देने की जरूरत ना है, मैं पढ़ी लिखी हूँ, अनपढ़ कोन्या, सब चीज का ज्ञान है मन्ने। ज्ञान ज्ञून तो बता दी, किसा था किसा नहीं था, लेकिन न्यू बात बने कोनी। ना बने तो ठीक है, तलाक ले लिए, और के करेगा? इतनी गरम ना हो, ताती तावली ना हो, इन चीजां में घर का नाश होया करे। हाँ तो तू करण लाग रहा है घर का नाश, मैं ना करती। क्यों मेरे कामां में टांग अड़ाया करो थम? मैंने पहले कही थी ना, मैं तो नौकरी भी करूंगी, बाहर भी जाऊंगी, और मेरा तो फ्रेंड सर्कल भी है। उस दिन ना सोची थमने। फ्रेंड सर्कल हुआ करे जायज, सिर्फ अपणा पार्टी थी, दिन में कर ले और कर ले, रातों रात या तो अच्छी बात कोनी। ना होगी थारी खातर, मेरे खातर तो सब किमे ठीक सै। अरे तू उरे तै खड़ा होके चल्या जा, मन्ने और भी काम है। कोई बात कोनी। देखूंगा, देख किसा फ्रेंड सर्कल है। यो देख, कदे किमे जाणा जाणा नै, आणा जाणा नै, कोई इसके घर नै जदे तो ना आता, लखण तो सै कोनी। अर मैं उरे ल्या नी सकती तो बाहर भी ना जाऊं। मोबिल तो ठीक सा गाड़ी में यार, फेर इधर में आवाज क्यूकर नरेंद्र, के कर रहा है? राम राम भैया। राम राम। बाकी मैं तो मोबिल माबिल चेक करूँ था गाड़ी में एक बार। अच्छा। मैं कई दिन हो गए सर्विस कराई, तो मैं एक बार चेक कर ल्यां भाई, कदे कम ज्यादा हो रहा है ना। गाड़ी की तो तू सही संभाल कर रहा है, लेकिन मैं तेरे ते एक जवाबदारी दी थी, उसकी संभाल नहीं करी तने। संभाल? के कमी रह गई मेरी तरफ तै भाई, नू बता, किस चीज की मैं कमी छोड़ दी? मैं तेरे ते नू कही थी, नू भी ध्यान राखणा, कड़ै जा है, कड़ै नहीं जा है डिम्पल, के करे, के नहीं करे। हाँ, कही थी तो भाई, वो घर तै बिठा के ले जाण लाग रहा मैं, ऑफिस में छोड़ण लाग रहा, ऑफिस तै बिठा के घर नै छोड़ण लाग रहा उसने। ना, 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 ना। एक बात का मन्नै बेरा पाट्या है और 100% बिल्कुल सच बात है। भाई, तू कौन सी बात का बेरा पाटण लाग रहा? हो सकै है जिस बात का तन्नै अगर बेरा पाट्या हो, उस टाइम पे मैं उसके साथ नहीं हो। तू गेल नी था, तेरे गाड़ी में बैठ के गया छोरा, और जड़ै तामी रुके हो, जड़ै उनने बातचीत करी है, सारी इंफॉर्मेशन है मेरे धोरै। भाई, उसमें मेरी कोई झूठ बोलने की कोशिश ना करे नरेंद्र। भाई देख, मैं झूठ क्यों बोलनी है? और झूठ बोलने तै मेरा क्या फायदा है? अगर मेरा कुछ फायदा होंदा हो तो मैं तेरे ती झूठ बोलूं? इब तन्नै सारी बात का बेरा है। तो भाई, मैं तो अपनी नौकरी बचाने के चक्कर में चुप था। फायदा नुकसान की शहरी आदमी बात कह रहा है। जिद्दे मन्नै गाम का तू टोह्या था, तेरे नेचर और बहुत बढ़िया लाग्या था मन्नै। भाई, मैं भी के करदा, मैं भी इस नौकरी के चक्कर में चुप था, मन्नै भी तो पेट पालना है। नू बता नरेंद्र, तेरी नौकरी नै खा कौन जागा, कौन हटाणी है तन्नै? डिम्पल ने धमकी दी थी, अक नरेंद्र, अगर तन्नै थोड़ी बहुत ऊक चूक करी या घर नै भेद लागण दिया, बोली तन्नै नौकरी पै तै हटा दूंगी। मेरी बात सुन, तन्नै लेके आया मैं, लगाणिया मैं, सारी छूट दे राखी मन्नै। फिर वा कौन है? उसका तो तन्नै ध्यान राखना था। भाई, मैं के ध्यान राखूं? इब उसने खुद ने भी तो कदर करनी चाहिए ना। इब जब वा खुद ऐसा काम करण लाग रही, गलत चालण लाग रही, उसमें मैं के रोक सकूं? बल्कि मैं तो पूछूं और था, कौन है मैडम यो, कौन ना है। उस टाइम पर दोनों ने मिलके धमकी दी, बोले, जितना तेरा काम है ना, उतना काम रख, आगे देख के गाड़ी चला, पीछे मुड़ के ना देख। नरेंद्र, मेरी बात सुन, या बात थी नी, एक बार बता दे तू मन्नै, इतनी बात कोनी बढ़ा, तन्नै पलकां बिठा के राखूं मैं। वा सारी बात ठीक सै, वो ठाडा भी तो इतना था ना, इतनी बड़ी बड़ी धमकी दे था मन्नै, मन्नै उस तै नू ही डर लग गया। मैं कदे किमे ऊक चूक ना कर दे, रात बिरात आने जान जाने, मन मन ठुआ दे मन्नै। किम्मे ऊक चूक कोनी, अपनी बात, अपनी गलती नै छिपाण खातर दी थे, इतनी तो दिमाग होगा यार तेरे में। भाई, दिमाग होता ना तो मैं ये सब कुछ होने कोनी दूं, तन्नै बता ही दूं, मैं क्यों डर के रहूं? मन्नै डर तू पहलवान तै लाग्या था बस। या उम्मीद कोनी थी मन्नै तेरे तै नरेंद्र। इब्बे भी चलो कोई बात कोनी, इब्बे भी कितनी बार मिले हैं, कितनी बार बैठे हैं तेरे गेले। मेरे गेले दो तीन बार तुक सद्या बस, इस तै फालतू नहीं। और लगभग तो ऑफिस आगे छोड़ा करदा, और नू कहा करदी, जा अपना कोई काम, अपना काम कर ले, शाम ने 5 बजे ऑफिस पै आ जियो। और मैं 5 बजे जा कै एक महीना तै शुरू हुआ है लगभग। भाई, मैं तो तेरे सर के ऊपर हाथ टेक कसम खा सकूँ हूँ, इस तै फालतू मन्नै कुछ ना बेरा ना। नरेंद्र, नू तो बेरा था मन्नै, गाम के आदमी साचे हों, लेकिन सर पै हाथ धरण की कोनी जरूरत। इब्बे भी तन्नै बता दी, वा भी ठीक सै। भाई, जो बात थी मन्नै रख दी, और नू वा बात मैं तो एक ही बात कहूँगा, अगर इब्बे अगर समझाया जा, और यो रिश्ता बचाया जा ना भाई मुरारी, तो रिश्ता बचा। देख, उस बड़ा बदमाश ने भी देख लूंगा। देख, इसका हाँ भरवाऊंगा ना, मुकर ना जाइए। ना, ना, हाँ भरूंगा मैं। लाइन पर पटरी पर गाड़ी ले आऊंगा आपे मैं। बस ठीक सै, बस तो। चलो ठीक सै, देख ले गाड़ी ने। देख ली भाई, बस इसने 1 मिनट रुक तू, देख मैं छेती चाल पड़ूंगा तेरा। ये बोनट बंद कर दूं? बस मन्नै तो एक ए चीज तै डर लाग्या था मुरारी, ना डरूं तो मैं 100 आदमी तै भी कोनी, पर वो पहलवान घणा ठाडा था भाई। फोन तो मिलाऊं उसके धोरै, वो तो भूल गया होगा। हेलो। हेलो। मैं नू कहूँ, फोन की बाट देखण लाग रही, फोन क्यां तै ना करया? फोन ना मिलाया कर तू मेरे धोरै। फोन ना मिलाया करूँ? मजाक करे है के? और कितना दिन हो गया, मन्नै फोन करे तेरे धोरै? हाँ, तो घणे दिन हो गए, मन्नै मिला लिया फोन, फिर फोन फान भी कोन करया, ना ठाया, दो तीन बार मन्नै कर भी लिया। तो तन्नै या बात कोन सोची, मन्नै फोन क्यों ना मिलाया तेरे धोरै? क्यों ना मिलाया, के बात होगी? इब तू मेरे पर फोन फान करना बंद कर दे, ठीक है? अर मन्ने और किसी के साथ लव हो गया है। और किसी के साथ? दूसरी मिल गई मन्ने, तेरे तै ज्यादा रुपये वाली। अच्छा, मेरे ते भी ज्यादा कमाण आली मिलगी तन्ने, हैं? हाँ। न्यू बता, तेरा कौन सा खर्चा ना ठाया मन्ने? के कमी छोड़ी थी? खर्चा तेरा तो ये जो मिली है ना मन्ने, उस पर का खर्चा तन्ने कड़े करया है इब ताईं। क्यों? तूने तो एक दिन में इतना खर्चा कर दिया मेरे ऊपर, जितना तन्ने आज ताईं करया है। इसा के कर दिया उसने, हैं? मरगी के वा तेरी खातर? मेरा दिमाग तो खराब कर मत, अर सीधा है ना, मैं बुलाऊँ ना उस जगह मिलण आ जा। ना, मैं कोनी आऊँ। क्यों कोनी आवे? के बात होगी? कोनी मिलना मन्ने, फोन काट दे तू। क्यों? इधर फोन मिलाने की कोई जरूरत नहीं। उस दिन तो तू नू कहवे था। Hello, hello. के बात होगी इसके? बावला तो ना हो गया है? और डाडा बोल रहा था, फोन मिलाया तो फोन भी काट दिया। मन्ने ना बेरा था यो इसा लिकड़ेगा। सारी तनख्वाह इस पे लुटाया करती, जो चीज मांग्या करता ना, वा ए ल्याके दिया करती, महंगा फोन, घड़ी, कपड़े। अर इब न्यू कहे, मन्ने तेरे ते भी महंगे कमाण आली मिलगी। बता, मन्ने कह देता, मैं ही खर्च कर देती फालतू रुपये, चाहे मन्ने कुछ भी करना होता। हे भगवान, इब तो पहला इतना जाडा सै, आगे चाल के तो बेरा ना के बनना सै। कसुता ए काम हो रहा सै, बता, मुश्किल ते डंगर आला करके आई सूं। माँ। हाँ बेटा, के हो गया? किमे चाहिए था के? ना माँ, किमे ना चाहिए था मन्ने तो। तो सिर में दर्द दर्द हो रहा है, चा बना दूं? ना माँ, सिर भी ना दुखता। ए, तू रोवे क्यों सै? उरे नै आ पहला, उरे नै आ जा। माँ, मन्ने ना तेरे ते एक जरूरी बात करनी है। देख, पहला तो ना रो ना, ये आंसू पूंछ। हाँ, इब बता मन्ने के बात है? माँ, मेरे ते गलती होगी, मन्ने माफ तो कर दोगे ना? गलती और तेरे ते? बावली हो रही सै के? म्हारी बहू ते किमे गलती हो भी कोन्या सके। ना माँ, मेरे ते गलती गलती नहीं, बहुत बड़ी गलती हो रही है। अरे तो होया के सै, बात बता मन्ने, रोवे ना, देख मेरा भी ना कालजा सा बैठा जा है। और माँ, तू उस दिन न्यू पूछे थी ना, मैं रात ने कोनी आई थी। माँ, कोई पार्टी ना थी, कोई काम ना था, मैं तो एक छोरा के गेल जा रही थी। छोरा गेल जा रही थी? माँ, नू तो मत कर, मन्ने कही ना गलती होगी मेरे ते। ये गलती सै तेरी? जिब मैं पूछती रही, समझाती रही, तेरे उस पर किमे असर होया कोनी। अर इतना बड़ा काम करके तू नू कह है, मेरे ते गलती होगी। माँ। अरे कौन सी वा सासू होवेगी जिसकी बहू तो नू, ए ना, मन्ने कहंदे नी भी शर्म आवै सै। माँ, अरे बीबी, मन्ने उसके धोरे फोन करया था, उसने मेरी एक भी ना सुनी, फोन काट दिया। अर नू बोल्या, मेरे धोरे फोन ना करिए। माँ, मन्ने नहीं बेरा था वो इसा निकलेगा। ना, और चली जा, और कर ले उससे बात। वो सिर्फ तेरे रुपया पर डूब रहा था और कुछ कोन्या। अर बेटा, एक बात बताऊं के, जिसमें घर में ना सारा किमे होंदे होंदे भी बाहर नू मुंह मारा है ना, उसका गेल नू भी बण्या करा है। पर तेरे समझ में कोन्या आई ना, ये जो रुपया की चुंदा चुंद में तू खो रही थी, वो पट्टी हट गई होगी तेरी आंख्यां तै। माँ, मेरी गलती कोनी, मेरे साथ काम करण आली कह्या करती, बोली, तेरा बाबू ने तेरा ब्याह कर दिया, थारी तो जोड़ी ही कोन मिलती। माँ, मैं उनकी बातां में आ गई, माफ कर ना दे। माफ के कर दूं मैं? तन्ने इसा काम कोन कर रख्या ना, के तन्ने मैं माफ कर दूं। अगर तू किसी के लिए लड़के आंदी, किसी ने गाल काढ़ी आंदी ना, वो मैं बर्दाश्त कर लेंदी। और मैं ये चीज कुकर बर्दाश्त करूं? मेरी बहू और बाहर किसी और के लिए बात करे थी, और तो और उनका के लिए तो छी। माँ, फेर कोन करूँ इसी गलती, एक बार माफ कर देना। तू ही कहा करती ना, मैं तो तेरी माँ हूँ। देख, मैं पहले गलती करा करती तो मेरी माँ भी मन्ने माफ कर दिया करती। वे गलती होया करती ना, वे माफ करण जोगी होया करा है। अरे मन्ने एक बात बता, तू कुकर सोच सका है, तू इतना बड़ा काम कर देगी, हम तन्ने माफ कर द्यां? अर के कहा है, माँ सूं, माँ तो मैं तेरी आज भी हूँ। अर एक बात बताऊं, तेरी जगह अगर मेरी बेटी होंदी ना, तो उसका घेटी में गूठा दे देंदी मैं, पर करूँ के, तू बहू रहेगी। तो माँ, मैं के करूँ इब? मन्ने कोन बेरा, देख, मेरे कने तेरी बातां का कोई समाधान कोन्या। जो तन्ने करया है ना, तन्ने खुद ने भुगतना पड़ेगा। हे, म्हारे कने कोई इलाज कोन्या इस बात का। ना, माँ, न्यू मत बोल, मैं कित जाऊंगी माँ? यो ही काम करेगी तू भी, तो मन्ने तो मरना ही पड़ेगा ना। बेटा, तन्ने तो अच्छी दुविधा में गेर दी मैं। इब करूँ तो करूँ के, मेरे तो सारा काम समझ ते बाहर हो रहा है। चल, छोड़ इन बातां ने। देख, जो बात भी है ना, अपना दोनों के बीच में रहनी चाहिए। मुरली ने इस बात का बेरा नहीं लागना चाहिए, नहीं तन्ने बेरा सै ना उसका छोह का। ठीक सै माँ, तू कह है ना, मैं न्यू ही कर लूँगी, कोनी करूँ जिक्रा। बस बेटा। माँ, क्यां का जिक्रा ना करियो मुरारी का आगे। रे बेटा, क्यां का ही कोन्या ना, म्हारे सासू बहू की बात सै, हम आपस में अपना आप देख लेंगे। माँ, छिपाण की बात कोनी है। तन्नै बेरा पाटे ना, उस तै पहली का बेरा मन्नै इन बातां। तन्नै बेरा सै, के बेरा है, तन्नै के बातां नै घुमाण लाग रहा है? इसनै पूछ, एक दिन मेरे सर पर चढ़ की नाची थी, उस दिन का बेरा है मन्नै। तो तू उस बात नै जो गई उसमें माटी गेरण नै क्यूं उस बात नै खुरदण लाग रहा सै? के गुड़िया थी माटी गेर, छोटी बात सै कोई माटी गेर? के बात सै, बात तो बता पहला। या बता देगी, बता के बात सै? किमे बात कोनी जी, गलती होगी मेरे तै, माफ कर दो। गलती कोनी हुई, या तेरा अकल नू ठिकाणा कोनी हुई, ल्याई गई सै। जो तू नू कहती दोस्त की पार्टी में, वो तेरा दोस्त रुपया आगे बिक गया 2 मिनट में। के कहो? जिसके गेली तू हांड्या करदी। के कहण लाग याद आया किमे? हैं? बताई कोनी गई थी तेरे तै इसनै? अरे, मन्नै एक बात बता, तन्नै पहलां तै सारी बातां का बेरा था, तन्नै मेरे आगे जिक्रा ही कोनी करया। माँ, जिक्रा करण की बात या थी, मैं अपणा आप ठिकाणा पे ल्याऊंगा गाड़ी नै, या नू कोन चालै मैं। माँ। तन्नै के बताऊं मैं? माँ, समझा दे ना, गलती होगी मेरे तै। बेटा देख, नू कह्या करै है, गलती करण तै ना जो माफ कर दे ना, वो बड्डा होया करै है। अर कोई बात कोना, या भी तो इंसान ए है, होगी इसतै गलती, माफ कर दे। माँ, माफी दे दी और उस दिन मैं इन्हें समझाऊं था बात बात में, लेकिन समझी कोनी। आज जो इसका गैली हांड्या करदा, इसका यार था, उस ती है ना रपिये खुआए, जिद वो हट्या दूर, जिद इसकी अकल ठिकाणै आई। नंबर 2 बात, तेरी नौकरी का क्या माहौल है? नौकरी पे तो जाऊंगी मैं, नौकरी थोड़ी ना छोड़ूंगी। छोड़ने की बात करके देख लिए, कड़ै है नौकरी तेरी? क्यों, नौकरी कित जा थी? जो इसका वो था, कंपनी का सीईओ था, वो मेरा यार दोस्त था, उस ती कह की नौकरी दिवा राखी, लेकिन भाई बढ़ गए इसके तो, या ना सोचो जनी तेरी उसका कारण मिली सै। इब कर लिए बात, तन्नै बेरा पाट जा, ना लेटर आण आला होगा, आ जाएगा, पूछ जाएगा। यो काम क्यों करे आपने? मैं सारी तनख्वाह घर में ल्या के दे देती माँ। न्यू बताओ, मेरा घर में जी क्यूकर लागेगा, मैं काम पर ना जाऊंगी तो? रुपया जिक्रा कोनी हो, इतने भा बढ़ गए थे, माँ का मह पड़या करती, मेरे मह पड़न लाग गई थी यार, आवारागर्दी करण लाग गई थी, गांव में बेइज्जती करवा दी तन्नै। तो कह तो रही मैं, माफ कर दियो, गलती कोनी करूँ आगे तै। बेटा देख, जितने ताईं मेरी बात थी ना, मन्नै तू समझी है, एक लुगाई होके लुगाई का दर्द समझा है, पर इब थारे दोनों के बीच में मैं के बोलूँ? तमनै जुकर सही लागे ना, वो काम कर ल्यो। मैं तो इब के बता सकूँ हूँ, जिस टाइम समझाई थी, उस टाइम तेरे समझ में किमे आई कोन्या। तो माँ, इब समझ में आ गई ना मेरे, मन्नै बेरा पाट गया, खाली रुपया तै काम कोन चालै, घर परिवार भी चाहिए। और मैं आगे तै घर में काम भी करूँगी, घर भी संभालूंगी, थारा कहना भी मानूंगी। बेटा, एक बात बताऊँ तन्नै, जो तू सोच रही है ना भी कि मैं काम कर ल्यूंगी, बात काम की कोन्या थी, बात थी इस घर की इज्जत की। अर वो ए तन्नै कोन्या राखी नै। अर काम के है बावली, तेरा आण तै पहला भी तो मैं करया ही करदी, और भी कर लेंदी। बात या, किमे माँ किमे कोन कहेगी, जो दो तीन नौकर राख राखे थे ना, सारे हटा दी, कोई नौकरी की जरूरत कोनी। अगर लाइन पाड़ना है, सारा काम तन्नै करना है। माँ कहेगी वो ताता पानी ले, जो क्यां की भी चीज की जरूरत हुई, आगा कर रहना। देख ले तेरा हाथ में। ठीक सै, तम कहो मैं न्यू ही कर लूँगी। अर माँ, कोन जाऊँ मैं काम पे, बस तम खुश रहो, और कुछ ना चाहिए मन्नै। ठीक सै बेटा, जो होना था वो हो लिया, इब उस पे के जोर थोड़ी सा, पर आगे तै अपना संभल के रहो, अपना घर संभालो। सारा किमे ये पीसे धेली, रुपया जायदाद कोन्या होती नै, घर के रिश्ते ज्यादा अहमियत होया करै, उननै अहमियत दो, तो सारा किमे अपना आप मिल जाएगा। ठीक है, जाओ कर ल्यो अपना अपना काम। ठोकर लागी हुई ना सर, ये बाजी लाइन पे। ठीक सै, इब एक बात नै कितनी बार गाओगा?